जय। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली, अउ पानी में भगवान के नाम हो जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। ओ, अरे ये हाथ ऐसे, एला चपकना है, है नी? ये ताली ल ऊपर करना है, दाई ददा हो। स्वर्ग जाना है ना, रामायण सरग निसेनी। जैसे छत में चढ़े बर सीढ़िया के जरूरत पड़थे, तैसने स्वर्ग जाए बर कथा के जरूरत पड़थे। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना है। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। ओ, हरे हाथ ला टांगना वो। कई झन तो ऐसे कर दे। भजस नहीं है, तोला का करना है, आए थन। ओकरे बर होथे कथा। किसे? सब ला भजना है दाई ददा। अउ सबो के सहयोग होथे, तब भगवान के पदार्पण होथे ना। हाथ ऊपर जोरदार, डोकरी हो डोकरा, छोकरी हो छोकरा, जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 हरे रामा रामा राम। गाय लागही ना, जब तक बानी भगवान के नाम नहीं आए, तब तक कथा में आनंद नहीं आए दाई ददा। हमर गुरु का आदेश हे बेटा, अरे जिहां भी जाबे पहिली भगवान के भजन करवा लेबे रे। अब भजन करबे तब आत्मा निर्मल हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई झन के ये चलथे, ये नहीं चले, ये चल। एला चुटे रहिबे त कइसे बने? यहू ल उलाव, यहू ल बजाव, सब ल भजन गाना हे जोरदार। जय सिया रामा भरत प्रिया रामा। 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 जय सिया रामा लखन सिया रामा हो। जय सिया रामा लखन सिया रामा हो। जय सिया रामा भरत प्रिया रामा हो। जय सिया रामा भरत प्रिया रामा हो। जय सिया रामा लखन सिया रामा। जय सिया रामा भरत प्रिया रामा। जानकी जीवन रामा संतन सुख धामा। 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 नील जलद नील मणि परिपूरन कामा। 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 जय सिया रामा भरत प्रिया रामा। जय सिया रामा भरत प्रिया रामा। जय सिया रामा लखन सिया रामा। जय सिया रामा लखन सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शीतला मैया की जय। गढ़ोली पावन धाम की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन समझ जान वो घेरी बेरी कहात रहो का। है नी? अति शंकर भोला, शंकर भोला, कैलाश निवासी भैया। कैलाश निवासी भैया। पार्वती मैया, पार्वती मैया निवास करे भैया। निवास करे भैया। पार्वती मैया, पार्वती मैया निवास करे भैया। निवास करे भैया। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, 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 ये जिंदगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कैलाश पर्वत में शिव जी निवास स्थान है। शिव जी निवास स्थान ला का कथे? कैलाश। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ लाश मतलब मुर्दा, मर जथे ते लाश कथे। अब एक लाश थोरे जी, कई लाश। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इतिहास भूगोल में पढ़बे ना, त हिमालय के ऊंची चोटी ल माउंट एवरेस्ट कथे। अब ये कैलाश ह शास्त्री नाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लाश मतलब मुर्दा, त काकर लाश? अधर्मी मन के लाश ला डोंगरी बना के शंकर जी बइठ गे, अउ ऊंचे माला जाप करत ददा अइसने। ए दे, हमरो गुरुजी दे हे बेटा, राम राम जपबे कही, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, मैं बता दे, भगवान के नाम छोड़बे, दूसरा ल जपबे त मरबे नहीं। शिव जी आंखी मूंदे हे, माला जाप करत हे, ओतकी जुवार कैलाश में कोन पहुंचे लग गे, है नी? अरे पुष्पक यान से, पुष्पक यान से रावण चला आया, रावण चला आया। कैलाश पर्वत, कैलाश पर्वत आवन लागे रावण, आवन लागे रावण। कैलाश पर्वत, कैलाश पर्वत आवन लागे रावण, आवन लागे रावण। भक्ति मिलेगी सत्संग में आइए, मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। भक्ति मिलेगी सत्संग में आइए, मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कैलाश पर्वत में शिव जी के निवास हे। अब पुष्पक यान में रावण पहुंचे लगे। रावण छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता हे। अउ रावण आके शिव जी ल प्रणाम करत, हर हर महादेव कथे। आव, आव रावण आव। कइसे आगमन होत? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर आशीर्वाद से मैं त्रिलोक विजेता बन गेंव महाराज। छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता हूँ तोर आशीर्वाद से। लेकिन मोर मरना काकर हाथ में हे, तेला बता दे किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे लोक के नाम मृत्यु लोक हे, अउ जे जनम लेथे ते मरथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चाहे कतको बड़ तपस्वी बन जा, कतको वरदान पा ले, लेकिन मरेच ला लागही तोला। ये लोक के नाम मृत्यु लोक हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जे जनम लेथे ते मरथे। कइसे? रावण घलोक मरे के डर हे। हाँ, उहीच ला कंट्रोल कर हुआई। हल्ला वल्ला मोला नि सकाय, मैं बता देत हूँ। हाँ, जोर से मत चिल्लाबे, त थोड़ा कोचा खोला। इशारा में काम चलाओ, 10 झन मत रहा वो करा। वो ऑपरेटर भर रहा हे, त हम सब एती बइठो। हे नी? अब भाई तोर माइक कर तोर का काम हे, कहीं नहीं जानत ते। अब वो माइक वाला ह, रही वो करा। ई तो सब गड़बड़ हे, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो गया। का बोलत रहे, काल बोलवा देथे मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथ ऊपर सब ला, अभी आत होते माँ, अभी आना हो, चुपे बइठना। तहूँ मन ला कहत परछी वो धक। वो बिचारा मन बइठे रहिन, तेला वहां दहा भेजवा दे। अब नी भजहू तब कइसे बने? हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। ओ राधे का नाम, हाथ ऊपर जोरदार, अइसे सब्बो झन भजबो त जल्दी आही भगवान, हैं? हाथ ऊपर जोरदार दई ददा, सब ला भजन करना हे, आत्मा निर्मल हो जाए तब कथा म आनंद आथे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। श्री राधे, श्री राधे, श्री राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कैलाश में रावण पहुंच गे अउ शिव जी कहे लगे, महाराज, मोर मरना काकर हाथ में हे, तेला तेला बता दे। शिव जी कथे, अरे सब पूजा करथे मोर, ते मन जिए बर पूजा करथे, अउ ते आए त मरे बर पूछे ला आए हस। कहे लगे, महाराज, तोर आशीर्वाद से त्रिलोक विजेता बन गेंव मैं, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता हो गेंव, लेकिन मोर मरना काकर हाथ में हे, तेला बता। कहे लगे, बेटा, जे जनम लेथे तेला मरे लागथे। तब बता न गा, मोर मरना काकर हाथ में हे? शिव जी कथे, तोला मरे कतका जल्दी हे रे? कथे, जाने के जल्दी हे गा, कोन मारही तेला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मोला मारही कोन, काकर हाथ में मरहूं तेला बता। शिव जी ओतकी जुवार डेरी हाथ में, हाँ, वइसे धनुष ला टांगे रहा, एक ठन धनुष ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ धनुष ला टांगे हे डेरी हाथ में ना। रावण कहाथे, मोर मरना काकर हाथ में हे तेला बता। शिव जी कथे, ए धनुष ला देखत हस? कथे, हव महाराज। ए धनुष ला जे टोरही ते तोला मारही रे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ए धनुष ला जे टोर दिही ना, उही तोला मारही। रावण हाँसी आगे गा। शिव जी डेरी हाथ में टांगे रहा हे धनुष ला। रावण ला फोसवा लागत। धनुष ला डेरी हाथ में टांग दे हे ता, ए थोरे कमार धनुष, वो तो शिव जी के धनुष हे। अउ शिव जी अइसे टांगे, अउ टांगे त रावण ला हाँसी आगे, ए धनुष ला टोरही ते मोला मारही महाराज कहा। शिव जी समझ गे रावण के हाँसी ला, हे नी, तोला मजाक असन लागत होही, ए धनुष ला टांग दे हों ते। कइसे? ए धनुष के वजन कतका हे जानथस? कथे, कतका हे महाराज? एक धरती के वजन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। एक धरती के वजन हे ए धनुष हा। अइसे किहिस गा, रावण अउ कठल गे हँसई में। एक धरती के वजन हे महाराज? कथे, हव। त एक धरती के वजन हे तेला अलवा जलवा गाँव टेटकू बैसाखू थोरे टोरही। एला टोरही त बनेच असन ह टोरही। कइसे? अब भाई, एक धरती के वजन हे तेला अलवा जलवा उठाएच नइ सके, अउ उठाए नइ सके मतलब टोरे नइ सके, अउ टूटे नहीं मतलब मैं मरों नहीं, त अलवा जलवा नइ टोरे। एला टोरही त बने असन ह टोरही। त एक काम कर महाराज, ए धनुष ला मोला दे दे। शिव जी कथे, त धनुष ला का करबे? त तिही त कथस गा, एला टोरही ते मोला मारही कहिके, त हमर घर के पिछोत में राखे रबो हम। अब ओला टोरही त आवाज करही, नानचन संडेवा ल टोरबे त पट ले बाजथे, हे नी? लकड़ी ल टोरबे त आवाज करथे, हे नी? माता मन अइसे अंगरी फोरथे, पट पट ले बाजथे। झगरा होथे त उसने करथे, तोर मुर्दा रेंगे कर। अब इही मन सके, हमन नी सकन बबा, हमर अब पिराथे। अब माता मन कतको जुवान होय, अइसे फोरित दी। रट रट ले। हमर गाँव मन अब एती इहाँ कइसे करथो तेला हमन का करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आवाज करथे, नानचन संडेवा ल टोरबे त, त एकक पृथ्वी के वजन हे धनुष, त एला टोरबे त आवाज नइ करही, अउ आवाज करही तहन ओ टोरइया संग झगरा करहूँ, अउ झगरा करहूँ तीन चार रहपट दिही, प्राण छूट जही कहा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शिव जी हँसे लग गे, रे रावण, मरना ल अतका सरल समझ गे हस रे, काकरो केहे ल कोनो जनम नी ले, काकरो केहे ल काकरो विवाह नी होय, न काकरो केहे ले कोनो मरे नहीं। तब गा, अजी जन्म विवाह, जन्म विवाह, मरन गति सोई। मरन गति सोई। जो जस लिखा, जो जस लिखा, तहाँ तस होई। तहाँ तस होई। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। हर दिल में वो बसे हैं, हर दिल में वो बसे हैं, उसे प्रेम से पुकारो। पाए हो मानव जिंदगी राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जन्म विवाह मरण गति सोई, अउ जो जस लिखा तहाँ तस होई। है नी, हिंदू में 16 संस्कार होथे, अउ तीनों संस्कार बड़े। जनम, छट्ठी मंद मउहा मत पी, लइका के संस्कार ल मत बिगाड़। बर बिहाव होगे, त उहाँ मत पी, त कहाँ पाबे? है नी, मड़वा घर में मत रह, झगरा कर बर तोर मुँह टार। हम न मरनी हरनी में नी छोड़े यार हमन। काकरो दई ददा मरे लही लोट मन पिए। अउ पी डारे त चुपे नी रतिस गा, त माटी दे बर गड्ढा दी, कोड़ही तेकर दिमाग खराब कर दी। इतना में कैसा हम आए गऊ कोड़ो, पहिली उला पाट रे, त ओला पाटबो के ले। वो जियत जियत मर गे वो। त नशा से मुक्ति पाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काकरो केहे ल कोनो मरे नी। रावण ल केहे लग गे, ते सोचबे त थोरे मर जाबे। कइसे? वो समय आही तब मरबे। त धनुष लेग जाबे रे? कथे, हव, हम लेग जाबो। अउ फेर देख, एला निश्चित जगह म राखबे, अउ कोनो जगह मढ़ा पारे नहीं, तेकर वजन बढ़ जाही, तीन पृथ्वी के होही, तोर बबा उठाए नहीं सके। अभी एक पृथ्वी के वजन हे, अउ कोनो धरती मढ़ा डारे, तेकर वजन बढ़ जाही, त तीन पृथ्वी के होही। अउ तीन पृथ्वी के वजन ला, है नी, उठाना संभव हे रावण? कथे, दे न गा, हम लेग जाबो। कि शिव जी धनुष ला रावण ला दे दिस, धर। रावण तक पक उठाए हे धनुष ला गा, पसीना म तरबतर हो गे अउ चले लग गे। एक एक धरती के वजन एको कनी वो, हमन एक झउहा माटी ल बरोबर नहीं फेंकन। रोजगार गारंटी में 17 झउहा ल उपराहा नहीं होय, भगवान कसम मैं बतात। वो डिपरा के डिपरा हे अउ गड्ढा के गड्ढा हे। अउ मेट आ जाही नी, अउ कोड़ कही, तोर ददा घर के देत हस, सरकार ह देत हे, सबो झन कोड़ही तइसने हमीच मन मरत रबो का। ओला झगरा म तैयार हो जाथे। कइसे? हमर गांव मन, तुमन तो कोड़थो। अब एक हाथ गड्ढा कोड़थो तुंहर गांव तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी, हमन एक झउहा माटी ल फेंके बर जिया करत हे, त वो धरती के वजन कतका होही ददा? है नी, अब ये धरती ल बोहे कोन हे? शेष नारायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रावण वो धनुष ल धर के रेंगिस नहीं, धरती डोले लग गे ददा। अजी चलत दसानन डोलत यवनी, राम हो सिया राम। चलत दसानन डोलत यवनी, राम हो सिया राम। भजन करो रघुनंदन का, आनंद मिल जाए। भजन करो रघुनंदन का, आनंद मिल जाए। खिले चमन ये दुनिया, जीवन कुंदन बन जाए। खिले चमन ये दुनिया, जीवन कुंदन बन जाए। भजन करो रघुनंदन का, आनंद मिल जाए। भजन करो रघुनंदन का, आनंद मिल जाए। खिले चमन ये दुनिया, जीवन कुंदन बन जाए। खिले चमन ये दुनिया। ई ताली ल बजाव दाई हो, वही मोर पावर हे। हमन आर्गन मार्गन नहीं, हमन अतकी झनन मरन चाहे बांचन, है नी? वो हाथ ल ऊपर करो जोरदार, सब ल ताली बजाना। अउ जे भजन नहीं करे तेल भक्क ले देव। जा सुतबे इहाँ, भजन नहीं करत ते काबर आए? ये तो ले दे के कथा होत हे, है नी? अउ भजन नहीं करहू त कइसे बनही? अगल बगल ल देखो, अउ जे भजन नहीं करे तेल खड़े कर, इनाम देबो कथो। अब अतका झन में वो करगा हे तब कइसे कर दे? सब ल भजना हे, डोकरी हो डोकरा, छोकरी हो छोकरा, ताली बजा के। तब कान्हा my dear मस्ताना, टांग ना डिस्को हे वो। एती ल देखना, वो अंते ल देखथस। हाथ ऊपर जोरदार, ताली बजाना हे। कान्हा my dear Mastana, Kanha my dear मस्ताना, दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by Gaur दीवानों का दीवाना। ओ बाई गौर दीवानों का दीवाना। बाई गौर दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। प्याले में आया नजर नंद का लाला। प्याले में आया नजर नंद का लाला। पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। पॉसिबल है। हाथ ल टांग में डोकरी दई, फोटो खींचत हे। अरे कथा म कम से कम रहे रबे। तब बाई गौर दीवानों का दीवाना। बाई गौर दीवानों का दीवाना। ओ बाई गौर दीवानों का दीवाना। बाई गौर दीवानों का दीवाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। रावण वो धनुष ल धर के चले जात हे, धरती डोले लग गे ददा, डगमग डगमग, देवता मन के आसन डोलत हे। ये दे डोलत हे जी, ये दे हालत हे ना। ये दे डोलत हे जी, ये दे हालत हे ना। ये दे डोलत हे जी, ये दे हालत हे ना। ये दे डोलत हे जी, ये दे हालत हे ना। आसन डोले लग गे, देवता मन कथे आसन कइसे डोलथे यार? शंकर जी हा धनुष ला रावण ला दे दे, अउ अगर लंका लेग जाही रावण धनुष हौसला ना, त लीला बिगड़ जाही महाराज। यहू बड़ विचित्र देवता हे जी, कोनो ल वरदान दिही तहू उटपुटांग, अउ कोनो ल कहीं चीज देथे तहू उटपुटांग। तब कहाँ जाबो? चलो ब्रह्मा जी कर जाबो, बताबो। तब ब्रह्मा लोग लइका बनात रहा, ये जतका बइठे हन तेन ब्रह्मा बना। तब चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। जा बेटा तोर दई पेट में आही कहे, दईच के पेट में आथे ना, तुम सढ़ोलिन ददा के पेट में आ। कब बबा नी बाँचे, मरिच जही, मैं बता देत। माता मन ला जगत जननी कही, छोकरा ल थोरे जगत जनना कही यार। सृजन के काम ब्रह्मा के, हाँ, अउ हमन ला ज्यादा दूसरा जीव बनात भगवान, हाँ। मइनसे मन के 10 महीना में एक ठन लइका, 10 महीना में तो आथे का, अउ 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अब बस खतम करना तमाशा ल कहूँ। 10 महीना में एक ठन, ज्यादा ज्यादा बोनस में दू ठन। जांवर जी आय, कइसे एके दिखथे आ, कथे जांवर जी आय बहिनी, हम कइसे पोसत हन तेला हम जान। मइनसे मन के 10 महीना में दू ठन लइका ज्यादा ज्यादा, अउ कुकुर के छे ठन, वहू 6 महीना। कइसे? कुकरी के 40 ठन अंडा, एक बेवट, दू बेवट होगे ते 80 ठन, तीन घांव होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 टूरी टूरा होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस कथों। इहाँ एक झन बेटा बहू हे, तेकर तो राशन नी जुड़त, अउ 150-150 टूरी टूरा बाहर कथों वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? तब ब्रह्मा लोग लइका बनात हे, जम्मो देवता ऊंचे पहुंचे लग गे। त्राहिमाम प्रभु कथे, का होगे जी? का बतान महाराज, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तोन, अइसे, अइसे, अइसे। वो तो धनुष ला दे देगा रावण ला। कोन हा? शंकर जी हा। अउ लंका लेके जाही रावण धनुष ला ना, त लीला बिगड़ जाही महाराज। यहू शिव जी जी, चलो शिव जी कर जाबो, कथे नी जान, एक झन ला अउ संग हेरबो तब जाबो। कोन ला? नारायण ला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। विष्णु जी कर जाबो, उही गोठियाही बत रही ददा ओकर संग। त चलो जम्मो झन चले लग गे, भगवान नारायण के दरबार जात हे। कोन मा? जम्मो देवता ब्रह्मा के साथ में। तब क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। राम नाम के टिकट कटा ले, ये गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, ये गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान शेष के सैया म आराम करत हे। कोन हा? भगवान विष्णु हा। कई झन भगवान विष्णु ल मजाक करत, वह ठंडा ठंडा में सुते रहिस बहिनी, सांप में सुतही तेकर मजा रही। चल तो पीरपीटी में सुत के बता दे। हमन मरहा सांप सन नइ सुत सकन। हजार मुड़ी के सांप में भगवान सुतही, अउ भगवान सुतही दुनिया ल ते देखबे, देवी देवता नइ सुते। अइसे देखतेच रह। अभी 11 दिन बर गणेश आ रहिस। वो लीप लाप नइ करे, ओला चपक दिही नहीं त एको झन नइ बांचन, भगवान कसम। पलक झपकते परलय अउ पलक उठाते सृजन, ये देवता मन में पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, देवी देवता नइ सुते। फेर वो गाना बनाए हे सुरहुती के दिन, गौरी गौरव बइठे नहीं, उही दिन गाना बनाओ। पहिली चौर चघाथे ते वेद पुराण में। तब एक पतरी रैनी भैनी राय राधा, दुर्गा देवी तोर शीतल छाँव, चौकी चंदन पिंढोली गौरी के होथे माँ। एक पतरी रैनी भैनी राय राधा, दुर्गा देवी तोर शीतल छाँव, चौकी चंदन पिंढोली गौरी के होथे माँ। दुई पतरी, अइसे कहिके सब चौर चघाथे। अब तो लइका मन घलोक पढ़त हे स्कूल में, पढ़े रबे बेटी, तब ससुरार जाबे, तोर ससुर के मुड़ी में चौर चघाबे कहे। है नी, सीखे रबे त तुहाँ चौर चघाबे। एक ठन अउ गाथे, कइसे? गौरा सूते मोर गौरी सूते वो, सूते वो सहार कइलो। हाँ, ते फरा रोटी खाओ, सूत मारो दा। देवी देवता सुतही, वो देखे ला आए रहत रहे, धान पान कइसे हे दारी कहे। रात भर जागरण के दिन हे, वो दिन ते दिन, वो भगवान ला सुताय ल धर लेथे। कोन मन? वो जुआ खेलइया दोकहा मन। भइगे सुता दे, रात भर मारबो हपाटबो हमन कहे। गौरा सूते मोर गौरी, ते सूत तोल बीमारी छपा हे। देवी देवता सुतही, अब एक ठन अउ गाथे, बाजा सूते वो बजनिया सूते। बजनिया भले सुतही, बाजा सुतही वा। कइसे? अब वो ढोलक कतिस मोला 11 दिन होगे भइया, दुचरत हों। मैं सुतत हों कतिस त ढोलक वाला काला बजाही एला? बाजा ल कतको जुआन बजा, बाजही का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, देवी देवता सुते नहीं। भगवान नारायण शेष के सैया म आराम करत हे अउ लक्ष्मी माता चरण दबात हे। नारी बर एक ठन धरम, एक ही धरम अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे, सती नारी। गोड़ हाथ लगड़े करो कहा ददा मन के, चाहे डोकरा होय, छोकरा होय, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नी लगड़े। ले नहीं, लगड़ दे, तोरे गोड़ ह पिरात हे, हमन मरत रहन, नींदत कोड़त हन ते। ला कइसे लागत तेला हम जानबो का। अब रात भर नी लगड़ाय गा, ले भई के आराम कर कहे। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ला भोजन पाना हे। कहाँ पाबे, पहिली त अपने मन त मोरदार था। एको कनी देरी होगे खाय पिए के बेरा, त वहाँ गली म निकल जाथे, मुड़ाल गे, देखत रहो। कमा धमा रबे या खात के जुआन घूमत रथे कहे। अब गली म चिल्लाबे त एको झन अउ निकल जाथे। अरे कोन ला कथस दीदी? कथे उही तोर बड़े उसने के बहिनी, हमरो छुछुआत हे नी आय। अउ साखी गवाही होके भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खई ते खई संखरी लऊ लगा दी। अबे करही बिचारा हा, हेर तो कथे जान उंकरे घर बोजबे। खाय पिए के बेरा ल नी जाना। अरे हेर न वो, संगत साथी मा तरिया डहर बइठे रहेन ते। हेरी दिही त सुत जथे, खाय नी देस या, कथे लइका ह रोवत नी देखस, आधा रात के लइका रोई जी, सुत गे ते। ओला खाय चला नी देना हे, तब कइसे कर? पहिली पति ल भोजन दो, एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कही। बिहान दिन नंगत अकन दे दे, अउ जादा देबे त बचाबे करही। अब बचा दी जूठा परसादी, ते महापरसाद ए नारी बर, पति जूठा परसादी, उमे ते हेर अउ खा। पति जूठा परसादी में हेर अउ खा, नारी बर पति जूठा परसादी महापरसाद। बने पति के भई, देवता पति के। तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मन म उहल पी के लार माल टपका हे, तेला थोरे खाबे। ओ त जरहा पति हुआ। अई कुड़ेरा वाला कही दई त मंधवा के ल थोरे केहों बबा। बने पति, देवता पति। अब आजकल तो अइसे समय हे, काकरो जूठा ल कोनो ल खाना नहीं। अब ते कोरोना मरत हे त ओला थोरे मारबे। कइसे? अभी कोनो ल जूठा काठा मत खवा, लोग लइका से तऊ बरजित हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोन जनी हमर शरीर कइसे न कइसे, ओ लइका काबर दुख भोगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वइसे प्रधान हे, अपन जूठा ल कोनो ल देना च नहीं चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। सुंदर क्षीर सागर में भगवान आराम करत हे, ऊंचे पहुंचे लगे ब्रह्मा जी सन में जम्मो देवता जात हे, है नी? नारायण श्रीमन नारायण। नारायण श्रीमन नारायण। श्रीमन नारायण, नारायण नारायण। भजन वो खंभा मोधे हते। चुप्पे रहे हुए कइसे बन? भोरहा मत रहा, मैं सब डहर देखत। हव, तुंहर गांव के रउत गरवा चराथे, मैं आदमी चराथंव, मैं बता देत। मोर तो रोज के काम हे, है नी? कोन कइसे करत, सब ध्यान रथे, उसने मत बच के रहा। इहाँ चार झन में बदनाम होना हे, त उसने करत रहा, अंते तंते। सब, अब भाई नाम नी जानहूं, त लुगरा कलर ला जानहूं। कइसे? सब ला ताली बजाना हे जोरदार, है नी? नारायण, श्रीमन नारायण। नारायण, श्रीमन नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। भगवान नारायण ला प्रणाम करी, प्रणाम प्रभु। कइसे आत हो जी सब देवता? वो तो धनुष ला रावण ला दे दे हे गा। कोन हा? शंकर जी हा। यहू शिव जी बड़ विचित्र हे जी। कोनो ल वरदान देथे तहू पुटांग, अउ कहीं चीज देथे तहू पुटांग। अगर लंका लेग जाही महाराज वो धनुष ला, त लीला बिगड़ जाही ना। चलो शिव जी ल कबोन किहिन, जम्मो झन भगवान विष्णु के साथ में चले लगे, कहाँ? कैलाश पर्वत जात हे। तब जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा। हम हैं शरण तिहारी हो, हम हैं शरण तिहारी, तिहारी, हम हैं शरण तिहारी। हम हैं शरण तिहारी हो, हम हैं शरण तिहारी, तिहारी, हम हैं शरण तिहारी। जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी शिव जी खड़े होगे, "आओ, आओ महाराज, आओ।" "कइसे आगमन होथे?" "का बतान महाराज, धनुष ला काबर दे दे गा रावण ला?" कथे, "का होगे तेमे?" "अरे, ओला धनुष ला लंका लेग जही, त लीला बिगड़ जही ना।" शिव जी हाँसे लग गे। "अरे, नी लेगे सके गा, एकक धरती के वजन हे, ते लेगे सकही?" त पाछू म रहा देवता ते मन कथे, "ए गांजा मांजा ल पिए रथे जी, अंते तंते गोठियाथे। इहाँ ले त लेग गे, ओ पार सुरतात सुरतात लेगही, अउ का?" कइसे? उठा तो डारे हो, अउ काला लेगे नी सकी। चार घांव सुरताही त जही नहीं लंका। अइसे किहिस गा, "अरे नी सके गा, एकक धरती के वजन हे, ते धनुष ल लेगे सकही?" अइसे किहिस, "ओ लेग जही, काला लेगे नी सकी।" "ओकरे फिकर हे, बस ओकरे बर आए हो?" कथे, "हव।" "ले ओकरो व्यवस्था कर देत हों," किहिस। ओतकी जुवार गजानन ल बलाए लगे शिव जी। तब हमला ज्ञान दे दे गजानन, परथन पइयां हमला ज्ञान दे दे। हमला ज्ञान दे दे गजानन, परथन पइयां हमला ज्ञान दे दे। हमला ज्ञान दे दे गजानन, परथन पइयां हमला ज्ञान दे दे। हमला ज्ञान दे दे गजानन, परथन पइयां हमला ज्ञान दे दे। परथन पइयां हमला ज्ञान दे दे गा। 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 हमला ज्ञान दे दे गजानन, परथन पइयां हमला ज्ञान दे दे। हमला ज्ञान दे दे गजानन, परथन पइयां हमला ज्ञान दे दे। शुभ लाभ के दादा रिद्धि सिद्धि के गोसइया। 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 माता गौरी के दुलरवा, कार्तिक के छोटे भइया, हमला ज्ञान दे दे। जय हो। हमला ज्ञान दे दे गजानन, परथन पइयां हमला ज्ञान दे दे। हमला ज्ञान दे दे गजानन, परथन पइयां हमला ज्ञान दे दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर गजानन प्रकट होके, प्रणाम पिताजी। गजानन, एक ठन काम कर। कइसे? धनुष ला लेके रावण ह लंका जात हे, ओ लंका लेगे झन सके धनुष ला, बस अतकी काम कर दे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। गजानन कथे, पिताजी, आज्ञा के पालन होही। एती रावण धनुष ला धर के पसीना म तरबतर होत चले जात हे, अउ ओती गजानन चरवाहा लइका बन के गइया चरात वो चले आत रहे गा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। गइया चराए नंद लाला, मोर किशन कन्हैया, गइया चराए नंद लाला हो। गइया चराए नंद लाला। हे नी, माता के सेवा हे, भजो। इकर शीतला हे का? बलाओं का? सबो ल भजन करना हे, जे नी भजही देवता चघही भोरहा मत रहे ते। तब गइया चराए नंद लाला, मोर किशन कन्हैया, गइया चराए नंद लाला हो माँ। गइया चराए नंद लाला, मोर किशन कन्हैया, गइया चराए नंद लाला हो माँ। कौने रंग गइया हो मैया, कौने रंग बछुड़ा। कौने रंग गइया हो मैया, कौने रंग बछुड़ा। कौने रंग हवे चरवाहा, मोर किशन कन्हैया, गइया चराए नंद लाला हो माँ। गइया चराए नंद लाला, मोर किशन कन्हैया, गइया चराए नंद लाला हो माँ। ओ गइया चराए नंद लाला हो माँ। गइया चराए नंद लाला हो माँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर गइया चरात गजानन चले आथे, रावण पसीना म तरबतर हे। त जेकर से काम लेना रथे ना, भगवान ओकर मति हरण करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेकर से काम लेना हे, भगवान ओकर मति हरण कर लेथे। ए, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे केकई के मति हरण कर लिस, हे नी? केकई के? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त अइसने काम लेना हे, लीला बनाना हे, त भगवान ओकर मति हरण करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतकी जुवार रावण ल लघु शंका लाग गे गा, हे नी? पसीना म तरबतर, ओ कैलाश में ज्यादा पानी पिए रिहिस होही दोकहा, हे नी? अब पसीना म तरबतर अउ लघु शंका लाग गे, अब एला मढ़ांव त कहाँ मढ़ांव? शंकर जी कहे, एला धरती मढ़ा दे ना, त तीन पृथ्वी के वजन होही, तोर बबा नहीं सके उठाए ला। अतक पावर के धनुष हे, एला मढ़ाना नहीं हे धरती में। त धरांव कते ल धरांव, एकक धरती के वजन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो चरवाहा लइका ल देख डारिस गजानंद तेला, है नी? ए बालक, एती आ। कथे, काय गो? ये धनुष ल धर। मैं नहीं सकों भाई। अरे एक कनी धर, मोर लघु शंका कात ले। अब फिर जल्दी आबे, मैं ज्यादा जुवार ले धरे नहीं सकों कि। अब एक पृथ्वी के वजन हे तेला चरवाहा ल धरात, वो दिमाग नहीं रिहिस होही रावण करा। एकक धरती के वजन हे तेला कैसे धरे सकही कहिके। त अलवा जलवा चरवाहा होतिस ते चपका के मर जातिस। है नी? वो गजानन हे तब धरे हे ददा। है नी? धर लिस, अउ जल्दी आबे भाई किस, रावण लघु शंका गे। कतक जुवार ले धरे रही गा, मढ़ा दिस ओ धरती में। अउ धरती मढ़ा दिस अउ गइया चरात हे। रावण आइस ओती ल देखथे धनुष धरती माड़ गे। घिलर गे रावण दा। फेर तिल भर टारे नहीं सकिस ओ धनुष ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तिल भर टारे नहीं सकिस, रावण घुसिया गे रे। ए बालक, कथे, काय? ए धरती में काबर मढ़ा दे? तब मैं तोर ठेका ले हूँ धनुष ला उठाए के? मैं गाय चराए बर आए हूँ, तोर धनुष ला धरे बर आए हूँ? मैं जल्दी आबे केहेंव, ते 1 घंटा ले बइठे रहबे, त मैं ठेका नहीं ले हूँ बाबा। मढ़ा दे हूँ, जे उठाव, लेग जा किस। वो तो जानत हे, वो धरती को, है नी? पड़िस हे, माढ़िस हे, ओकर वजन बढ़ गे, तीन पृथ्वी के वजन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। रावण पछतात ले लंका चल दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहाँ कहाँ लइका ल धरा पारे भगवान, ये धनुष ला उठाए नहीं सके, शंकर जी कहे रिहिसे, अब नहीं सकों कहिके रावण पछतात ले लंका चल दिस। अउ गजानन कहाँ आत हे? कैलाश आत रहा, जम्मो देवता हे ते करा। तब गणराज जी, जय हो गणपति जी। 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 मंगल मूर्ति गणेश, काटो हमरो कलेश। मंगल मूर्ति गणेश, काटो हमरो कलेश। गणराज जी, जय हो गणपति जी। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गजानन महाराज ला देखिन देवता मन, कथे, "आओ, आओ महाराज, आ गेव?" कथे, "हव।" "काम हो गे?" कथे, "माड़ गे धनुष।" "त कहाँ माढ़े?" कथे, "धरती में।" "त काकर राज हे?" कथे, "जनक के।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कहे लग गे, "त रावण उठा नी सकिस जी?" कथे, "नी सकिस भाई।" तब वो कइसे एक हाथ उठा डार रिहिस, सब इहाँ लेग गे रिहिस, त मढ़ा दे त उठाए नी सकिस। शिव जी हंसे लग गे, "रे, वो कोई मामूली धनुष नी होय, ओकर वजन बढ़थे, धरती माड़ गे मतलब तीन पृथ्वी के वजन हो गे।" त वो धनुष का के महाराज? सोना के, चांदी के, तांबा के, लोहा के, धुन लकड़ी के। शिव जी हंसे लग गे, "ना तो सोना के धनुष हे, ना तो चांदी के, ना तो लोहा के, ना तो तांबा के, ना तो लकड़ी के। त का के धनुष हे?" कथे, "मइनसे हाड़ा के धनुष हे।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। आदमी हाड़ा के धनुष। कइसे? कते आदमी म अतका पावर रही ददा ते शिव जी आदमी हाड़ा के धनुष बनाए हे। त दधीचि नाम के महात्मा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अपन शरीर ला दान कर दिस दुनिया के कल्याण करे बर। कइसे? अउ ओकरे हाड़ा के हथियार से बना के देवता मन दुनिया के रक्षा करत हे। पिनाक धनुष, है नी? दधीचि हाड़ा के। शिव जी त्रिशूल धरे हे ते दधीचि हाड़ा के, है नी? काली माई अइसे हंसिया बरोबर धरे हे, घेंच ल लूथे ते काय के? वहू आदमी हाड़ा के। त गा बजरंग बली गदा धरे आदमी हाड़ा के, इंद्र देवता पकती ल धर लिस, वहाँ रीढ़ के हड्डी ल। हम कहीं नी बनान भइया, इच ल धरबोन कहीं। वज्र किहिस नी, ओकर बबा नी बांचस, मरिच जाबे। कइसे? आदमी हाड़ा के, एकरे सेती त आदमी हाड़ा ल कन्हो कर फेंकाए देखथस, कुकुर हाड़ा ल फेंकाए पाबे, है नी? गरवा वरवा के ल फेंकाए पाबे। अउ मइनसे मर गे त, मर गे तेला काम आगे, काकरो घर नी राखे बर सगा मन ल चिल्लाथे, "चलो गो, ओकर घर काम आगे हे," कही। त मर गे ते भागही, मर जाथे ते भागथे कहा कथे, ओला राखे ल जाथे। मर गे ते भागही, वो तो हाथ ल उठाए नी सके, ते कहाँ भाग जाही? त काबर राखे ल जाथन ददा? कोनो दुष्ट प्रवृत्ति के आत्मा प्रवेश मत हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रात भर जागबो, उहाँ ले, है नी, मसान गड्ढा लेगबो, तभो चिता रचे रथे नी तो गड्ढा कोड़त रथे, तभो ओकर घर के मन ल कथे, "ओकर जाव गा, डारा डोलाव," कही। कइसे? है नी, जिंदा मइनसे कर पंखा डोलइया नी मिले, मर गे तेकर कर अइसे डोलाव। काबर? ओखी वो डाला डोलात रह ददा, है नी, ओकर कहीं प्रवेश मत होए ओकर ऊपर। अउ जब तक वो गंगा में विसर्जन नहीं होए नहीं, तब तक वो हाड़ा काम आ सकथे। हाँ, जीवित हो जाही, ये पावर हे तंत्र मंत्र। किसे? तब तो ओला विसर्जन करथन गंगा में, अउ जब तक विसर्जित नहीं होहे, चिता लेस के छोड़ देबे नहीं, तो वो अउ जी जाही। अउ नी जीही त हमर कर लानबे, हमन जिया देबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तंत्र मंत्र में पावर हे, है नी? ये सब बात। त दधीचि के हाड़ा के हथियार बनाइन धनुष में, दधीचि के आत्मा के निवास, एकरे सेती ओकर वजन बाढ़ जथे। अउ जे दिन भगवान, है नी, नारायण के अवतार होही ना, वो छीही ती दिन ओला मुक्ति मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे सेती ओकर वजन ह बाढ़ जथे रे, ओमे दधीचि महात्मा के आत्मा के निवास हे। ये त अतक बड़ महात्मा दुनिया कल्याण करे बर प्राण ला दे दिस महाराज, त वो धनुष के नित प्रतिदिन पूजा होना चाहिए, रोज पूजा होना चाहिए। कथे हव, त जनक के राज में माढ़े, त जनक तो तोर चेला हे, है नी? त उही पूजा करही रोज, त बताए बर कोन जाही जनक के राज में माढ़े हे कहिके? जनक ला बताए बर कोन जाही? अइसे कहि सोचत रहय, अउ ओतकी जुवार कैलाश में कोन पहुंच गे? अरे परशुराम जी, परशुराम जी, आवन लागे संत, आवन लागे संत। कैलाश पर्वत, कैलाश पर्वत, आवन लागे रामा, आवन लागे रामा। जो बोएगा वही पाएगा, जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा, सुख दुख है क्या सब कर्मों का। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जो बोएगा वही पाएगा, जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा, सुख दुख है क्या सब कर्मों का। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। बोल दुर्गा मैया की जय। परशुराम आत रहा, कहाँ? शंकर जी के दर्शन करे बर। काबर? ओला मातृ हत्या लगे रहा। हाँ? अपन दई के मर्डर कर दे रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नानमुन साधु समझथस का? 21 बार छतरी से विहीन कर दिस। जे गड़बड़ करिस तेला पूजिस वो। अइसने रहिस। मातृ हत्या लगे तब एक दिन के बात हे। परशुराम के ओकर पिता के नाम जमदग्नि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जमदग्नि के पत्नी के नाम रेणुका। जमदग्नि कोन ला कथे? जेकर करा यम देवता जाए बर डर्राथे, ओकरे नाम जमदग्नि। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जेल जीव लेगथे नी यम देवता, ते ह भय खाथे ओकर कर जाए बर, ओकरे नाम जमदग्नि। अउ ओकर माता के नाम रेणुका। अउ छे सात भाई रहिन हे परशुराम म, परशुराम सबले छोटे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जमदग्नि महाराज माला जाप करत आश्रम में, अइसने माला धरे हे अउ माला जाप करत हे, अउ रेणुका माता ओतकी जुवार सरोवर में स्नान करे ल चल दिस। त गा, गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जमदग्नि के पत्नी रेणुका परशुराम के माता सरोवर में स्नान करे ल गिस। अउ स्नान करे ल गिस ना, त अप्सरा मन स्नान करे ला हे, देवलोक के गंधर्व कन्या, उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा, ये देवलोक के अप्सरा हे। अउ चित्ररथ गंधर्व ओकर पति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ बीच में वो चित्ररथ गंधर्व रहय, अउ अप्सरा मन छे सात झन छोकरी मन ओला पानी छीत छीत के नहवात रहय गा। पानी छीत के, भैंसा धोए सही, भैंसा ल धोबे तइसे पानी छीतथे नी। अब एक झन पति हे अउ छे सात झन पत्नी हे, त ओ पति ल कतक सुख होही, ओला पानी छीत छीत के नहवात रहय। एला देख डारिस परशुराम के ओकर माँ ह। रेणुका, अउ देखिस अउ कहे लगे, "हे भगवान, देख तो, ए गंधर्व ल कतका सुख हे, जे अब ओकर पत्नी मन छे सात झन मन ओला पानी छीत के नहवात हे, महूं पानी छीत देंव का?" कहात हे। दूसरा घर वाला ऊपर पानी छीतबे, तोर घर वाला धो डार, कतका धोबे ते, हे नी? मन में व्यभिचारी होगे। देख, परशुराम के माता के मन में वो गंधर्व ला देख, महूं पानी छीत देतेंव का? भाई, दूसरा के पति ऊपर पानी छीतबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन में व्यभिचारी होगे। अब ये बात ला जान डारिस जमदग्नि, अउ रेणुका जइसे नहा के आइस ना, जमदग्नि कहे लगे, "ए रेणुका, ये पाप रूपी कदम ला आश्रम में मत रख, तोर मन में व्यभिचारी होगे।" ये कहे लगे रेणुका, "ये तो जान डारिस।" नी जानही दुखही, आंखी मूंदे हे ते ह। वो साधु मन आंखी मूंदथे, सब दिख जथे, डीडी डायरेक्ट, मेट्रो चैनल, सब। महूं रिहर्सल करेंव गा, कते कर होही सड़होलिन कहि, नी दिखे। भात खात सुतइया मन ला थोरे दिखही वो, हे नी? हमन, हाँ, ओमन कर्मयोगी, हमन सब भोगी हन। करमे नी करत हन, तब कइसे दिखही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, तोर पाप रूपी कदम ला आश्रम में मत रख, हे नी? पति के रहत ले दूसरा पति कामना करे, मन में व्यभिचारी होगे। कइसे? अइसे किहिस गा, "आई, ये तो जान डारिस दई" कहात। ओतके जुवार ओकर बेटा मन ला बलइस, परशुराम नी रिहिस, वो लकड़ी बर गे रहय जंगल, समिधा लाने बर। अब ओतके जुवार ओकर छे सात झन अउ भाई रहय, ते मन ला बलइस जमदग्नि। "अरे पुत्र हो," कथे, "पिताजी, आज्ञा पालन हो।" "काय आज्ञा हे?" "तोर माता के सर ला कलम करो। मोर रहत ले दूसरा पति कामना करे, काट दे ओकर मुड़ी ला।" वो मन काला काटही गा, अपन के दई कइसे मुड़ी ल काटबो यार कहा। सब झन मुड़ी ल गड़िया दिन, आज्ञा के पालन नी करी। ओतकी जुवार परशुराम पहुंचिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ लकड़ी पटकिस हे, पसीना म तरबतर अउ धरे फरसा। परशुराम ला देख के जमदग्नि कहे लगे, "परशुराम।" "पिताजी, आज्ञा पालन हो।" "काय आज्ञा हे?" "तोर माता के सर ला काट दे।" छक ले, काबर कहिके नी पूछिस हो। छक ले गोद दी, जा। परशुराम जइसे आज्ञा दिस हे, ओकर माता घेंच ल काट दिस गा चक ले। अउ चक ले काटिस तब जमदग्नि कथे, "बेटा, ए तोर भाई मन घलोक मोर आज्ञा के उल्लंघन करे, इंकरो सर ल कलम कर दे।" छका छक, सात झन भाई ल गोंद दिस, जा। अउ रहू रकत में बुड़ गे, अउ फरसा ल मढ़ा दिस गा चरण कमल में, अउ जमदग्नि के चरण ल पकड़ लिस परशुराम के, हे नी, पितृ भक्ति ल देख के प्रसन्न हो गे जमदग्नि। कहे लगे, "बेटा, तोर पितृ भक्ति से मैं प्रसन्न हों रे, मांग वरदान।" "का वरदान चाहिए, बोल।" अइसे किहिस नहीं, तब मोर भक्ति से प्रसन्न हस पिताजी? कथे, "हव।" "त एके ठन वरदान दे।" "कइसे?" "ये दई अउ भाई मन जी जाए" किहिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। जेकर मुड़ी ल काटे हों, त दई अउ भाई मन जी जाए, बस अतकी वरदान दे दे। जमदग्नि खुश हो गे, "वाह बेटा, हे नी, आज्ञा पालन करके पिता के आज्ञा के सम्मान करे, अउ वरदान पा के दई अउ भाई जियात हस, जा मेरा आशीर्वाद हे, तथास्तु।" ये लइक, हे नी, कटे ते मुड़ी जुड़ जाही किहिस, हाथ ल अइसे करिस गा, जमदग्नि अइसे, देवता मन अइसने करथे, त इहाँ ले फोकस निकलथे। इहाँ ले मोरो निकलथे, फेर अंजोर में नी दिखत हे, अंधियार में निकलतिस गा एको कन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मुड़ी कटे रहत ते जुड़ गे ददा, जमदग्नि के ओकर, हे नी, पत्नी के रेणुका के, अउ ओकर परशुराम के भाई मन के मुड़ी। हमन जेव तेव खड़े हन कहात, अउ पुजवन परे हे तेल नी जाना। भले जिए बर जी गे, लेकिन मातृ हत्या त लग गे, पाप लग गे परशुराम ला। परशुराम कथे, "पिताजी, भले वरदान ला, हे नी, पा के मैं माता ल जिया डारेंव, लेकिन ओकर ऊपर हथियार चला देंव, मोला पाप हो गे, त ये पाप ह कइसे कटही गा?" कथे, "एक काम कर बेटा, तीर्थ यात्रा कर, तीर्थ यात्रा, अउ तीर्थ यात्रा करत करत आखिरी में कैलाश जाबे, कैलाश, अउ शिव जी के आज्ञा के पालन करबे ना, तहन तोर मातृ हत्या कट जाही जी।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। उही तीर्थ यात्रा करत करत परशुराम चले आत रहा, तब जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों सवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों सवरिया। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों सवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों सवरिया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन अउ काशी के डगरिया। मंदिर मंदिर, जय हो। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर खोजे रमैया ला, मंदिर मंदिर तिरत तिरत खोजे रमैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। परशुराम तीर्थ यात्रा करत करत कैलाश पहुंचे हे। शिव जी ल प्रणाम करिस, हर हर महादेव। कथे, "आव, आव परशुराम, आव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में, हाँ, ज्योति, भविष्य अउ छन्नू, रुखमनी, नागेश परिवार के ओर से भगवान के चरण कमल में 50 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। अब खाता खुलत हे वो। अउ वही धीरे धीरे यही कइसे करबे? अभी शुरू करे हे, 50 रुपया ल खाता खुले हे। जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। भैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। परशुराम प्रणाम करिस, कहे लग गे। शिव जी कथे, "परशुराम, मोर आज्ञा के पालन कर।" कथे, "हव महाराज, का आज्ञा हे?" "ते जनकपुर जा, अउ जनक ल बता देबे के मोर धनुष उहां निवास हे, अउ ओकर नित प्रतिदिन पूजा करही।" "हव, आज्ञा पालन करहूं महाराज, लेकिन मोला मातृ हत्या लगे हे, हे नी? अउ पाप कइसे कटही गा?" कथे, "अरे इही में कटही।" कइसे? ते जाबे, जनक जी ल बता देबे धनुष के पता, अउ महेंद्रगिरी पर्वत चल देबे तपस्या करे बर। अउ जे दिन धनुष टूटही ना, उही दिन तोर तपस्या टूटही। हाँ, त मोर मातृ हत्या कइसे कटही गा? अरे जे दिन धनुष टूटही, ते दिन तोर तपस्या टूटही, अउ वो धनुष के टोरइया ल देखबे, तहन तोर मातृ हत्या कट जाही रे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। धनुष के टोरइया ल देखबे नहीं, तब तोर मातृ हत्या कट जाही। तक पावा भगवान के दर्शन। एकरे सेती सब मंदिर देवाला जात रथे। या, ओए, ये काय हे? घर घुंदिया खेले बर भेजे हे तोर बाबू हा? एला देख, एला तुंहरे आइटम हे। ये लइका मन बर धर रथ में। लइका ल का मतलब, कथा सवथा से, वो तो ओकरे कथा चलत हे। अउ लइका ल भगवान हे कथे, फेर कोन जनी ये का भगवान हे? मोला समझ नहीं आत। हे नी? एती देखो, ध्यान लगा के अंते तंते नहीं। उधर घुचो, रेती वेती नहीं खेले बेटा हो, हैं? उधर घुच। रेती ल झन छीबे, नहीं तोर चुंदी नहीं जागे, मैं बता दे। भोरहा मत रह देते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हल्ला नहीं करना, ध्यान लगा कथा सुनो, हे नी? हाँ। कथा बिगड़थे ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। अंते तंते ध्यान लगा के। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे गोविंद। कहाँ जात हस वो? आही? अब आही त सोच ले, नहीं आही जमानत ले ते मन फंसू। सब ला भजन करना हे दादा हो। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे जय जय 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 राधे। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। परशुराम महाराज जनकपुर बर निकले लग गे। नानमुन साधु नहीं होय दादा, 21 बार छतरी से विहीन कर दिस, अतक प्रतापी साधु। अउ चले लग गे परशुराम, जनक जी जानी स्वागत करे लग गे। आओ महाराज आओ। संत दरस जिमि पातक टरनी। संत दरस जिमि पातक टरनी। सरदा तप निसि ससि अपहरही। सरदा तप निसि ससि अपहरही। संत दरस जिमि पातक टरनी। संत दरस जिमि सगराई। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। कितने पापियों को तारा है, राम तेरा नाम। ओ कितने पापियों को तारा है, राम तेरा नाम। ओ राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। परशुराम जनक के दरबार पहुंचिस, स्वागत करे लग गे, "आओ, आओ महाराज, आओ।" सुंदर चरण धोइस, चरणामृत दिस, कहे लग गे जनक जी ला, हाँ, जनक, तोर राज में शिव जी के धनुष माढ़े हे। त कते कर हे महाराज, बताते त मंगवा लेते। मंगाए नइ सका, तीन-तीन पृथ्वी के वजन हे, ते धनुष ल उठाए सकबे? भगवान के सिवाय अउ काकरो म पावर नइ हे, ओला तिल भर टारे के। किसे? तब जेकर हे तिही कर पूजा कर। बता दिस, महेंद्र गिर पर्वत चल दिस तपस्या करे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनक जी नित प्रतिदिन वो धनुष के पूजा करत हे। अउ एती कैलाश में सडानन अउ गजानन दोनों झन खेलत रहा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। सडानन अउ गजानन, हे नी? बड़े बेटा, शिव जी के बड़े बेटा के नाम सडानन, सट मतलब छे, आनन मतलब मुड़ी, एकर सेती ओकर नाम सडानन। छोटे बेटा के नाम गज मतलब हाथी, आनन मतलब मुड़ी, एकर सेती छोटे बेटा के नाम गजानन। ये दोनों मानस पुत्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दोनों झन खेलत रहय, अउ खेलत खेलत, हाँ, मृत्यु लोक ल देख पारिन गा। तब मृत्यु लोक में वो दिन का रहय, राखी तिहार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब बहिनी मन अपन अपन भाई राखी बांधे बर जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ राखी बांधे बर जात रहय त गजानन देख डारिस, अउ गजानन कथे, "बड़े भैया, ये सब नोनी मन कहाँ जात हे?" कथे, "अपन अपन भाई राखी बांधे ल जात हे।" गजानन, "हमर पाठ में बहिनी नइ हे भैया, हमन ला कोन राखी बांधही जी?" अब्बड़ दुख हे, पाठ में बहिनी नइ हे नी, त उही दिन पता लगथे, हाँ, बहिनी का आय ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पाठ में बहिनी नइ हे, हमन ला कोन राखी बांधही कहिके मन उदास होगे, ओतकी जुवार पार्वती मैया आगे। पार्वती आइस तब कहे लगे, "माँ, हमर पाठ में बहिनी नइ हे वो, हमन ला कोन राखी बांधही? देख तो मृत्यु लोक में सब अपन अपन भाई मन ला राखी बांधत हे बहिनी मन।" अइसे किहिस नहीं, पार्वती के आंसू टपक गे गा, दौड़े लग गे शंकर जी करा, "ये भोलेनाथ, ये भोलेनाथ।" कथे, "का ए, पोरो पोरो चिल्लाथस, अभी तो गे हस, का खंगे तोर?" "एक झन तो बेटी दे दे महाराज," कथे। "काबर?" "आज राखी तिहार हे, मोर बेटा मन राखी बंधवाए बर दुखी हो जात हे, एक झन तो मोला बेटी दे दे," किहिस नहीं, घुसिया गे शंकर जी। हैं? उले हिजगम टूरी बना रहिते त का होइस? टिंग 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 टूरा बना डारे। अरे मैं तो एक झन बेटा बनाए रहे हूँ भाई, त हिजगम तहूँ टूरा बना डारे, उला बेटी बनाए रहते त आज दुख नहीं हो रहतिस। कथे, "का करूं महाराज, एक झन तो बेटी दे दे।" शिव जी कथे, "एक ठन मांगथे तेला 10 ठन देथों मैं, 10 झन दे देंव, काजर पाउडर लगात रहे।" "10-10 झन ला का करबो दई, एक झन से मतलब हे।" अइसे किहिस, "एक झन नहीं दे, मैं जोड़वा देथों," किहिस, हे नी, "अभी दे दे," अइसे किहिस गा। शंकर जी कथे, "अभी दे दे।" पार्वती कथे, "अई त लोग लइका आय बर तो 10 महीना लागथे का, त 10 महीना पाछू राखी बंधवाबे, आज राखी अउ अभी दे देथों," कथे, "ले दे दे महाराज," किहिस गा। अउ दे दे किहिस त शंकर जी अपन आंख के लोचन ल निकाल के जमीन में पटक दिस। आंख के लोचन, सिलोचन, अरे चुप रह वो, सुकुरदुम हो जाथस। हे नी? गांजा, शंकर जी तपस्या में बइठइया हे, कई रात ले, कई दिन ले। कइसे? अब गांजा पियइया। चोरिया सन चीला, किलो किलो गांजा ल भरे, सरर सरर तीरे डीजल मशीन संग धुंगिया फेंकत हे। आजकल ओकरे डुप्लीकेट करथे गंजेड़ी मन। उंकर चीला महा बनी बाबा, ए दे टीचर चीला। गांजा नहीं होय कुंजी हे, शंकर भगवान के पूंजी हे। हाँ, बम बम कही सरर सरर तिरही अस खसई खाथे, अबक तबक मर जही कारे के हेक लई। अब का पीथस गा कबे त वाह, शंकर जी के प्रसाद हे तनी पियेंगे। त शंकर जी तो वह जहर ल पी दिस, चल न डेमोक्रान ल पिया देथन तो। अरे भाई, वो महाकाल हे, कहीं पीही तभो बांच जाही, ते मरइया पीबे त बांचबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी, हे नी, आँख के लोचा ला निकालिस अउ जमीन में पटक दिस। आँख के लोचा। हाँ, तहू मन गंजहा मन के चिपरा सकेलहू टूरी बनथे। वो गंजहा सकेलबे त नी बने, भोरहा मत रहबे। वो शिव जी एक बना दिस, जमीन में जइसे पटकिस हे, दू झन कन्या बन गे दादा। एका प्रगट रास दुलारी, दुई प्रगट रास दुलारी। एका प्रगट रास दुलारी, दुई प्रगट रास दुलारी। रति के अनुहारी, रति के अनुहारी, रति के अनुहारी, अनुहारी। जय हो। दुई प्रगट रास दुलारी, दुई प्रगट रास दुलारी। सिया राम राधे श्याम गालो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गालो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गालो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गालो भैया, हरि नाम प्यारा लागे। हरि नाम प्यारा लागे, प्रभु नाम प्यारा लागे, राम नाम प्यारा लागे ना। सिया राम राधे श्याम गालो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गालो भैया, हरि नाम प्यारा लागे। प्रभु नाम प्यारा लागे। प्रभु नाम प्यारा लागे। हरि नाम प्यारा लागे। कई झन ला कथा से कोई मतलब नहीं, वो जतका जुवार ले आहे, वो लार बोहे ही तेला नहीं जाने हुआ। त काला का उसने मन देखौल मत दे, मोला डर लागथे, लीले लुलाए बर आहे का कहे। सब ला ताली बजाना है, है नी? जहाँ बैठे हो, नीचे ले भजन करो। तब सुंदर पार्वती मैया ल कहे लगी, "ये ले तोर बेटी" कही, जमीन में जैसे सिलोचन पटकिस हे, दो कन्या प्रगट हो गे, 16-16 साल के कन्या, एके अनुहारी। अई, ये तो सज्ञान हो गे भगवान। अब इकर नाव का नाव रही? शिव जी कथे, सु मतलब अच्छा अउ नैन मतलब आँखी, एकर सेती बड़े बेटी के नाम सुनैना रही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ छोटे बेटी के नाम महाराज, सु मतलब अच्छा अउ लोचन मतलब आँखी, एकर सेती छोटे बेटी के नाम सुलोचना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्या मन पाँव परे लग गे, भोलेनाथ, हमर उत्पत्ति काबर करे? कथे, बेटी, आज राखी तिहार, अउ तोर भाई मन बहिनी के दुख भोगत हे, जाव राखी बांध के आहू। तब तो धरिन राखी, हाफ बड़ बड़ राखी, इधर लीटरी वाला नहीं, हाफ बड़ बड़, पहली अतक बड़ बड़ राखी रहा, दोनों हाथ में से बंधान ते जगह नहीं पूरे। अब गांव भर के बांधी तीज करा, नान नान ल बांधबे तब वो कहाँ तमाशा हो। पहली राखी ल देखाए जाव, हाथ रे देख, हाथ दोनों हाथ में बंधाए हन कहे। नादिया बइला मन में राखी बांधे, अब तो वो तो दिखबे नहीं करे, राखी हीच कर ले, तो गांव भर के बांधी तब वो लीच कर। बड़े बड़े राखी, गुलाल, बंदन, मिठाई, खोवा मिठाई, वो 1 रुपया वाला नहीं, दांत टूट जाए के। अउ लखात कहत रथे, "लेन खान भाई, गोटरा पत्थर सही लखाही।" अरे साल भर के तिहार हे, ते बने मिठाई ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धरिन मिठाई, दीपक जलाइन, अब दोनों बहिनी चले लग गे कहाँ? भैया मन कर राखी बांधे ल जात हे। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। छोटी बहन को ना भुलाना, ना भुलाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर बहिनी मन राखी बांधे बर सडानन अउ गजानन कर चल दी। गिन तब कहे लगे, "भैया हो, चला हाथ बढ़ाव, राखी बांधबो।" "तुमन कोन हो?" कथे, "हमन तो तुंहर दीदी अन।" "त हमन कइसे नइ जानन?" कथे, "कॉलेज पढ़े ल गे रहेन देवलोक, आज तिहार हे तब आए हन," किहिन गा। सुंदर राखी बांधत हे। भाई बहिनी के प्रेम ला देख के माता पार्वती के मन में आनंद हो गे। चलो बेटी बेटा हो, भोजन पहू। अन्नपूर्णे। मे सदा पूर्णे, शंकर प्राण वल्लभे, ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थे भिक्षाम देहि च पार्वती। अन्नपूर्णा माता हे, पार्वती हे। चलो भोजन पहू किहिन, चारों बेटी बेटा लेगत हे, गजानन, षडानन, सुनैना, सुलोचना। अउ शिव जी घलो कहे लगे, महाराज, आओ ना, आपो भोजन पालो। शिव जी कथे, का साग हे? रखिया बरी मुनगा तो मैं नहीं खाऊं बरी वरी की। मैं खाऊं नहीं, खाऊं नहीं, खाऊं नहीं वो रखिया के बरी ला। खाऊं नहीं, खाऊं नहीं, खाऊं नहीं वो रखिया के बरी ला। मैं हाँ खाऊं नहीं, खाऊं नहीं, खाऊं नहीं वो तुहर रखिया के बरी ला। खाऊं नहीं, खाऊं नहीं, खाऊं नहीं वो तुहर रखिया के बरी ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं नहीं खाऊं बरी वरी ला किहिस वो, है नी? बरी बनाए घलोक तरीका हे। अच्छा घाम करत त बरी बना, अब बादर होगे त वो तरी तरी अमटा जाथे। अम्मट ला खाबे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी पार्वती, हाँ, भोजन परसत हे। जम्मो झन भोजन पात रहा हे, ओतकी जुवार कैलाश में दर्शन करे बर शेष नारायण पहुंचिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शेष नारायण दर्शन करे कैलाश जात, पूर्णिमा के दिन के बात हे ना, तब ऐसे तेरे ज्ञान का भंडारा मिल गया, बैठे बैठे जीने का सहारा मिल गया। ऐसे तेरे ज्ञान का भंडारा मिल गया, बैठे बैठे जीने का सहारा मिल गया। बड़े जान हजार मुड़ी सांप, इतनी देखना वो सांप निकले हे, अंतेल देखथा, हजार मुड़ी सांप। अउ शिव जी भोजन पात त प्रणाम नहीं करी। देखो, कोनो भोजन पात हे ना, तेला छींक पाँव परे के नहीं हो। न कोनो भजन करत तहू छींक मत पाँव पर। कोन जनी तोर शरीर कइसे हे, कइसे? ओकर भोजन मत बिगड़े, न भजन मत बिगड़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एकरे सेती साधु संत मन ला पाँव परबे ना, त अइसे धुरिया ल पाँव परे जाथे। अउ सोझ में घलोक डंडा सरन नहीं सूते, वहाँ बगल में अइसे तिरछा। हाँ। साधु साही म जाबे तब उनकर बात अलग हे। प्रणाम करना, हमन गोड़ ल छींक नहीं, धुरिया ल पाँव पर ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर प्रणाम, भोजन पाक उठी तब प्रणाम करी, शेष नारायण प्रणाम भोलेनाथ। आव, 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 कइसे आगमन होय? है नी? आज पूर्णिमा हे त दर्शन करे ला आगे महाराज। है नी? दर्शन करे ला आए हो कि तब गजानन अउ षडानन, एमन दोनों झन प्रणाम करा शेष नारायण ला। प्रणाम महाराज। अउ दोनों बेटी आगे, सुनैना अउ सुलोचना, वहू मन पाँव परिन प्रणाम। ये मन कोन हे गा? अइसे कथे, हमर बेटी हे। या, त तोर तो बेटा च बेटा रहिस का गा? कथे, हव। त इंकर छट्ठी में कइसे नहीं बलाय? कथे, छट्ठी वाला नहीं होय, ये तो इते वाला हे भैया। आज तिहार हे तब बनाए हो, कहाँ तमाशा, है नी? अब बेटी मन ला देख के मन आनंद होगे गा। शेष नारायण कथे, महाराज, मोर अंगना में बेटी नहीं हे, ये बेटी मन ला मोला दे देते, है नी? मोला दे देते बेटी मन ला। अब जेकर घर में बेटी नहीं हे, ओकर अंगना ल पवित्र नहीं माने गे, है नी? अब बेटी आथे त बाप ला दानी बना देथे, अब बेटा आथे त बाप ला भिखारी बना देथे, समझ जाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटी बाप ला दानी कइसे बनाथे? कन्यादान, गरीब से गरीब घर जन्म ले हे बेटी हे, अउ बाप कन्यादान कर दिस ना, त ओकर ले बड़े दानी नहीं हे। कन्यादान महादान। अब बेटा कलेक्टर के नौकरी करत हे, करोड़पति हे, तब ले ओला 10 जगह बहू मांगे ला। तोर घर लड़की का देबे का? नी दे। जेला पाबो तेला देबो, मन म वहाँ पी भका भक दिही तेला। वो नौकरी वाला होय ल का होही, चाल में कीरा परत हे त। है नी, वो गरीब से गरीब लड़की नहीं दे उसने घर। आदत आचरण ला देख के देव। अब आजकल के ददा मन खराब हो गए हे, कई झन। अरे दे दे गा, लड़का बने हे, खाए पिए नहीं उकर घर, सात्विक विचार वाला हे, नहीं दे जी। हमर हिसाब से देबो, हमर बेटी हे, बेटी घर जाबो, खाबो पीबो, नहीं का मतलब कथे। अरे ते मरत हस त मरत हस, ओकर जीवन ला कार बिगाड़त हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल अइसनो हे, अइसन नहीं। अच्छा जगह जाए बेटी हे, जीवन सुधरे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे। अउ जेकर घर में बेटी नहीं हे, त ओकरो बर विधान बताए हे वेद पुराण में। तुलसी के चांवरा सबो घर हे का? कइसे? तुलसी, त तुलसी ल बेटी मान ले, सालिक भगवान ल दमांद, अउ जेठौनी के दिन कुसियार चढ़ाव, भौंरा दे, कन्यादान कर दे, जा। दमांद मिल जही सालिक भगवान, अउ तुलसी तोर बेटी बन जही, वो अंगना पवित्र माने गे हे। हिंदू धर्म में परंपरा। तब हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। अपने अंगना में, वो अपने अंगना में तुलसी लगाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। वो कृष्ण चरणों में बलि बलि जाएंगे। वो कृष्ण चरणों में बलि बलि जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, बेटी मन आइन प्रणाम करे लग गे। बेटी मन ला देख के शेष नारायण कथे, "ए कन्या मन ला मोला दे देते महाराज।" उद्दे बनाए हे ना बेटी ला। पार्वती भीतरी में लेगे हे, पार्वती सुंदरी सही। बेटी आथे त सोहिला तो होथे कथे दई। अउ हम एक गिलास पानी नहीं पिए हन अपन बेटी के हाथ के, अउ ये बेलमुड़िया ह मांगे लागे कहा। अउ एकरो ठिकाना नहीं हे, ये गंजहा के, जेला पाथे तेला दान करथे। बेटी ल मांगत हे, शिव जी ल हाव कहत बने, न नहीं कहत बने। शेष नारायण बिनती करत हे, महाराज, बेटी मन ल मोला दे देते, ते जन्मदाता पिता बन जा, अउ मोला धर्म के पिता बना दे, दे दे बेटी। शिव जी कथे, ले भाई, लेके जाबे, झंझट ल खतम कर किहिस। ले दान में दे देहूं किहिस बेटी ला, अउ दान में दे देहूं किहिस त तो पार्वती के रोना शुरू हो गे गा। बेटी, तुमन ला दान में दे दी बेटी, मोला सोहिला तो ही कहत रहेंव बेटी, मैं का करों नोनी रे। कहिता माता मन गा गा के रोथे, हाँ? दूसरे दुख ला जोड़ जोड़ के रोथे। दाई मन, हाँ? अभी तीजा गिनते मन रोन होही। तीजा जाथे ते वहा दुहा रोथे। वो टिपेच म रथे आंसू। ई ही ही कहिते पला ले बांधा फूट जाय। हमर मन के सोखर्रा पर गे हे दादा, छोकरा मन के। आ हा हा कबे तभो नी निकले। ते तान के एक गेड़ा दे देना। कन्हो जगह थूथर देबे तभो नी रोय। अब माता मन ओखी चाहिए, वहा तीजा जाही तिहा रो दी। बने बने, आई कब आए नोनी कथे, परम दिन आए हंव भौजी, बने बने रथस से कथे, काला बने बने भका भक मारथे ते। ऊंचे मारत हे तीजा के हत्ती हे। कइसे? वो टिपेच म रथे आंसू। त आंखी ले आंसू निकलथे ते कहां जाथे वो? तुमन ला पूछत। अउ कट्टन नरवा म जाथे का? मुंह म आथे ना। अउ मुंह म आथे त कोन कोन चीखे? भगवान कसम ईमानदारी बताना हे। स्वाद में कइसे हे? एक दू किसम के आंसू, एक ठन सुख के आंसू अउ एक ठन दुख के आंसू। त स्वाद में कइसे हे? हमन ला बतात हे। सुख के आंसू सिट्ठा, दुख के आंसू नुनछुर। हमर ह भई, अउ दूसरे के आंसू थोरे चांटबे यार। हमन ला चांटे हे। अउ ठंडा अउ गरम तक होथे ददा। सुख के आंसू शीतल अउ दुख के आंसू गरम। काबर दुख में करेजा म आगी बरथे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रोए लगे पार्वती। अब बेटी विदा करना कोई मामूली बात नहीं हो। शंकर जी का आंख में घलो आंसू आ, कइसनो पत्थर दिल के हे नी, तब बेटी विदा करही ततका जुआर रोना पड़ जही वाला। तब हे नी, जा दुलौरीन बेटी, ते मइके के सुध झन लमावे। जा दुलौरीन बेटी, ते मइके के सुध झन लमावे। जा दुलौरीन बेटी, ते मइके के सुध झन लमावे। जा दुलौरीन बेटी, ते मइके के सुध झन लमावे। आँखी फूटत हावे, छाती फटत हावे। आँखी फूटत हावे, छाती फटत हावे। कहाँ मैं तोला पाहूँ रे, जा दुलौरीन बेटी, ते मइके के सुध झन लमावे। जा दुलौरीन बेटी, ते मइके के सुध झन लमावे। रोए लगे पार्वती, आंसू गिरिस ना, त शिव जी घलो के आंख में आंसू आ गे। अउ एक आंख से आंसू टपकिस शिव जी के, ते का बन गे ददा? भस्म कड़ा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के एक आंख से आंसू टपकिस ते का बनिस? भस्म कड़ा। अउ एक आंख से अउ आंसू टपक गे ते मुंदरी। ओला देख डारिस शेष नारायण, कथे, "महाराज, ये का हे?" कथे, "दुख के गहना हे, अउ ले जे धारण करही तेला दुख होही।" त दुख काबर होय? बेटी के सेती। ते जनम करे त मोला दान कर दे, ते जन्मदाता पिता बन गे, मैं धर्म के पिता बन गेंव महाराज। त बेटी ला बांट डारे, त दुख ला घलोक बांटबो। भस्म कड़ा के दुख ला ते भोग, अउ मुंदरी मोला दे, एकर दुख ला मैं भोग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, "ले भाई मुंदरी ल पकड़।" अउ जइसे बेटी लेगत रहय, शेष नारायण ल कहे लगे शिव जी, "फेर दे, बेटी तोला दे देंव, लेकिन दमांद ला बने असन बनाबे ददा।" अरे भाई, शिव जी के दमांद हे, कहिके महूं ल गर्व हो, हे नी? दमांद ला बने असन बनाबे, एरे गेरे ल मत बनाबे। शेष नारायण कथे, "महाराज, ते बेटी ल मोला दान कर दे, दमांद बनहूं त मैं प्रतिज्ञा करत हों।" कइसे? जे लड़ई मोला हरा दिही, मोला पराजय कर दिही युद्ध में, उही ल दमांद बनहूं। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। अलवा जलवा ल नहीं, जे युद्ध में मोला पराजय कर दिही, उही ल मैं दमांद बनहूं, किहिस नी? शिव जी कथे, "ले ठीक हे भाई।" अब नाग लोक चले लग गे मां। कोन मन? शेष नारायण अउ दोनों कन्या सुनैना अउ सुलोचना नाग लोक चले जात हे। तब जीवन को मैंने सौंप दिया भगवान तुम्हारे चरणों में। जीवन को मैंने सौंप दिया। सब ला गाना हे दाई ददा। अरे भगवान में समर्पण हो गे, ये जीवन ओकर ले बड़े अउ धन्य का बात। हाथ ऊपर, जोरदार ताली बजा। जीवन को मैंने सौंप दिया भगवान तुम्हारे चरणों में। जीवन को मैंने सौंप दिया भगवान तुम्हारे चरणों में। भगवान तुम्हारे चरणों में, श्री राम तुम्हारे चरणों में। भगवान तुम्हारे चरणों में, श्री राम तुम्हारे चरणों में। जीवन को मैंने सौंप दिया भगवान तुम्हारे चरणों में। जीवन को मैंने सौंप दिया भगवान तुम्हारे चरणों में। नाग लोक पहुंचिस त नागिन कन्या मन सकला गे। बेटी मन ला देख के प्रसन्न हो गे। बेटी मन पांव परे लगे, सुनैना अउ सुलोचना। "प्रणाम माँ।" कथे, "ये मन कोन हे महाराज?" कथे, "बेटी हे, शंकर जी मोला दान में दे दिस, हे नी? वो जन्मदाता पिता, मैं धर्म के पिता। अब माता पिता के आशीर्वाद लीन ना, खुश हो गे नागिन माँ। अई, अब्बड़ संस्कारवान हे दई। जइसे जइसे दई बाप, तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुआर, तइसे तइसे खइरपा।" दई ददा मन बने नइ हे, तेकर लइका कइसे बने होही? कइसे? संस्कार ला बनाओ। अभी 11 दिन के गणेश पक्ष रिहिसे, कई झन लइका मन, हे नी, पढ़ के आए अउ गणेश कर रहे रहा, कई ठन बूता काम करे, कई झन देखथे, "ये काकर लइका हे यार, रोज जगवा जाथे बहिनी आरती के जुवान पूजा करे बर, काकर लइका हे? वाह, फलाना के नइ होथे या? अई ओकरे, ओकर दादा अच्छा, तेकर लइका अच्छा बहिनी।" एको झन मंद पी के नाली में परे हे त काकर टूरा ए रे, कथे, ओकर ददा त जरहा हे दोखहा, रात दिन पिये, तेकर लइका घलो पियत हे। संस्कार हा माता पिता से बनथे। लइका मन के पहिली गुरु कोन हे? माखन हा? माता। पहिली गुरु माता, दूसरा गुरु पिता, तीसरा गुरु वो अनार के आ कथे ते, 2 साल ले लॉकडाउन होगे, कहाँ के अनार के आई? हे नी, पहिली गुरु माता। अउ लइका कर गलत बोलो मत, न गलत आचरण करो मत। हव, एक झन उसने माता रहय, वो समूह में जुड़े रहय, समूह। अउ ग्राम संगठन, तुंहर गांव नइ हे? हवे का? हाँ, जब ले समूह जुड़े, हमर ददा मन ला सजा होगे। हाँ, ले न वो चाय बना कथे, वो मीटिंग हे ते ह, मैं अध्यक्ष हूँ, सब झन चल दे हे ते। ते चाय ल बना, पी अउ मर, घर में रहे रहो, मीटिंग जही वो। वह जुड़ जान बहिनी, 2 लाख निकलथे, अउ जुड़ जा, तो ददा छुटही वाला। वो जब ले समूह जुड़े हे, बनिहार नहीं मिले गा हमर डहर। चल न बहिनी, आजे, वह मिल जाओ बहिनी, मैं सचिव बने। वह पैसा निकाले जात हे गरियाबंद। वो अनार के आल नहीं जाने, ते अइसे मेकअप करही, ते शिक्षा कर्मी के मैडम फेल हे, मैं बता दिया। त गा, हमर गांव डहर इहां सब पढ़े हे गा। हमर जंगल डहर कहा, वो अनार के आल नहीं जाने, ते अइसे मेकअप करथे, ते शिक्षा कर्मी के मैडम फेल। ले बहिनी, पेट्रोल भर दे, मैं नहीं जानो बहिनी, चपरासी ल भरवाथों ते। ओकर मेकअप ला देखबे त कैशियर लजा जाय। उसने समूह में जुड़े रहे एक झन माता, ओकर नानचन लइका, अउ लइका घलोक लेके गे मीटिंग में। हफ्ता पैसा जमा करा समूह वाली मन, अउ दुए झन के जमा करी तान ओ टूरा कहे लग गे, नानचन लइका, "मम्मी," कथे, "काय?" "इकी," नानचन लइका नहीं होथे वो, पेंट वेंट ला हेरे जानही तद बिचारा। "मम्मी," कथे, "काय?" "इकी।" "हाँ, ले चल बेटा," कहिके ले गिस, इकी करवइस, दुए झन के जमा करिस हे, फेर आके एकेच कनी होइस, ओ टूरा फेर किहिस गा, "मम्मी," कथे, "काय?" "इकी।" एके घांव नहीं करथे तो कहा घेरी बेरी, चल, फेर केचकत ले ले गिस वाला, है नहीं? फेर इकी करवाई, फेर नानी, दुए तीन झन के जमा करे हो, टूरा फेर किहिस गा, "मम्मी," कथे, "काय?" "इकी।" घुसिया गे ओकर दई, कहाँ कहाँ दोपहर नान डारे मीटिंग में। चल कहिके ले गिस, समूह वाली मन कथे, "ये अपन लइका ल का नाने होही, इकी चिक्की कथे तेला।" हमर मीटिंग नहीं बनत हे किहिस गा। भाई, अपन के लइका कइसनो रहे, दूसरा कथे त अच्छा नहीं लागे। घर में आई तहन कहे लग गे ओ महतारी, "ये बेटा," कथे, "काय मम्मी?" "इक्की लागही त इक्की जाहूं कहि झन कबे रे।" "त का कहूं मम्मी?" "गाना गाहूं कहि कबे, तहन मैं जान डारहूं," कहा। "गाना गाहूं कहि कबे, तहन मैं जान डारहूं।" "हव मम्मी," किहिस गा। बिहान दिन फेर मीटिंग में गिन, हफ्ता पैसा जमा करत हे, एक्के कनी बीतिस तहन ओ टूरा कहे लग गे, "मम्मी," कथे, "काय?" "गाना गाबो," अइसे किहिस। अब गाना गाबो किहिस, तहन ले चल बेटा कहिके ले गिस। समूह वाली मन कथे, "ई कन्नी गातिस, हमू मन सुनतेन।" वो का गाना हे ते थोरे जानत हस, वो तो कोड वर्ड वाला हे। लइका के आदत पर गे त इक्की लागे तेला गाना गाबो कहा। कइसे? अब तीजा चल दिन, तीजा। मुड़ी ला डोलावो। लुगरा ल कइसे मोटरा के नाने। अउ छोटे लइका घलो लेगथे तीजा। अउ तीजा गिस त ओकर नाना ल देखिस, "नाना जी," कथे, "आ भइया, आ, आ, आ।" नड्डा बिस्कुट खवइस, लइका खुश, खाय ल पाथे तेती ओधियाथे लइका मन। रात होइस तहन लइका कहे लगे, "नाना," "कइसे?" "मैं तोर संग सुतहूं भई।" कथे, "ले भई, सुत जा।" है नहीं, ओकर दई अलग सुत गे, ये गाना गवइया टूरा ओकर नाना संग सुत गे। आधा रात होइस तहन रटपटाक उठ गे ददा। है नहीं, डोकरा के नींद परे हे, ये उठात हे, "ये नाना, ये नाना।" डोकरा के नींद परे हे, भन्ना हे, नाक बाजत हे, अब्बड़ नाक बाजथे छोकरा मन के। घटा रा रा भरा, घटा रा रा भरा। हाँ, कई झन कोचक देथे, अइसे नहीं सुतस। घटर घटर करत अथस, कमा धमा रबे दई, एकर घटर रा फरा रा मरत रबे। कई झन कथे, "एकर नाक में पोनी ल गोंज तो रे," कथे। अरे पोनी ल गोंजबे त कति सांस लिही वो, मर हर जही ते। कइसे? डोकरा मन के जादा बाजथे, काबर उनकर नाक ह घोला जाय रथे। घटर रा भरर कहे। अउ जवनहा मन के अटकथे, अइसे कहे, काबर उनकर में कार्बन आ जाथे। जवनहा मन के। अउ तुमन झन हंसो, तुहरो नाक बाजथे। हमीच मन बदनाम होबो जी। हमर सिंगल पॉइंट हे, इकर मन के डबल पॉइंट हे। माता मन के दू किसम के बाजथे। पहला नंबर के कइसे बाजही माता मन के हे? सिनीपिटी, सिनीपिटी कथे त गा। अउ दूसरा नंबर के संगीन वाला हे। काबर? एमे फूली, एमे नथली, हाथ दे महू त कति ल हवा जाही। छेका नी जाथे, वो बारीक वाला हे, वो कइसे कही? सी, सी कथे। हमर हाईवे रोड हे दादा, पल्ला भागथे गाड़ी। ब्रेकरे नइ हे थोरे सुध, है नी? ता पल्ला भागत। डोकरा सुते हे, ये टूरा उठाय लग गे गा। "ये नाना, ये नाना," कथे, "अरे, काय रे?" "गाना गाबो।" आधा रात के गाना गाबे दोकहा, सुत। सब झन सुते परे हे। वो का जाने वो फिल्मी गाना ल गाही किहिस होही। वो तो दूसरा वाला गाना हे। इकी लागही ते सुतही जी। एक्के कनी होइस टूरा फेर उठ गे गा। फेर हलइस डोकरा ला। "ये नाना, ये नाना," कथे, "अरे, काय रे?" "गाना गाबो।" अभी सब झन सुते परे हे बेटा, बिहनिया नी गाबे जी। अबड़ जोर से गवासी लागत हे अउ, अइसे कहाय लइका। चल सुत, फेर चपक के सुता दिस गा। इकी लागही ते सुतही। एक्के कनी होइस नी सकिस टूरा फेर उठ गे। फेर हलइस ओला, "ये नाना, ये नाना," कथे, "अरे, कहाँ कहाँ मोर संग सुत गे दोकहा।" रटपटाक उठ गे डोकरा, आँखी मुंदा हे। "काय रे?" "गाना गाबो।" "त बिहनिया नी गाबे जी, अबड़ जोर से गवासी लागत हे अउ।" "इच कर गाबे रे?" "हव।" "अभीच गाबे रे?" "हव।" ले त मोर कान में फुसुर फुसुर गा किहिस गा। वो लइका ला जोर से लागत रहय ददा। ये का हे कथे, ये तो गाना हे। कोन बताइस रे? हमर मम्मी। उसने ज्ञान में आगी लग जाय। तब आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। आदत बुरी, जय हो। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बुरी आदत सुधार के रखना है। लइका कर गलत बोलो मत, न गलत आचरण करो मत। जइसे लइका देखथे, तइसने ओकर चरित्र में उतरथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो शिव जी अउ पार्वती के बेटी हे ना, प्रणाम करे लगे माता पिता ल। पाँव परे के घलोक तरीका हे, कभी भी पाँव परो त चरण कमल अउ मस्तक में ले, तब आशीर्वाद फलित होथे। चरण ल धर अउ मस्तक में ले, हे नी? ये माता मन के मर्यादा, बिल्कुल मुंह ल ढांकना हे अउ अचरा ल धर के पाँव परो, अचरा ल धर, ये अचरा में आशीर्वाद आथे। प्रसाद घलोक झोंकत हस भगवान के, त अचरा में। आप मन ला कहा, हमर कहाँ का अचरा पचरा, देन बइहा कही सोझे वाला। अउ पाँव परई घलोक हमीच मन बिगाड़े हन। छोकरा मन काबर पहिरथे टउजा, बिल्कुल टाइट जींस, रेंगही तइसे, मोला कस टूटी होए भैया के। वो काला निहारी, वो पाँव नी छुए, माथा में नी लेगे, त कइसे माड़ी अउ धुकधुकी अइसे। पोट पोट करत तेल ठोस करबे रोगहा मरे बर हे का? अब भई आदमी बेहोश हो जाथे त डॉक्टर छीथे, जियत हे धुन नी जियत हे। ये जियत जियत कोचकाथे, सब बंद हो गे त। प्रणाम करना त चरण कमल अउ मस्तक में लेगो, तब आशीर्वाद फलित होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लगे, रोज कुमारी मन शिव जी पूजा करे लगे नागलोक में। हाँ, तीन लोक 14 भुवन में शिव जी पूजा होत, एकरे सेती ओला बड़ा देव महादेव कथे। शिव जी नागलोक में तरी डहर अउ लोक हे, हमर सही आदमी अउ हे, अतल, वितल, सुतल, तलातल, रसातल, पताल, ओकर बाद नागलोक। अउ नागलोक में शिव जी चरण के पूजा, मृत्यु लोक में लिंग पूजा, अउ देवलोक में शिव जी के सिर के पूजा, हे नी? एकर सेती ओला बड़ा देव कथे। तब दुनिया के देवता बजान वो ढोलक ला फोड़ दिही हे, कम से कम ताली ला त मिलाओ, हाथ ऊपर जोरदार ताली बजा। दुनिया के देवता अइसे टांग कथे। ई चीज कर, कइसे फूली ना थैली लेग जाही कोनो। अरे, एको घात भगवान बर हाथ ला टांग, तागा। देवता मन ला देखे हस नी, गजानन ला, वह चार ठन ल अइसे छतरा दिस। काबर? दे बर। हमन मांगबोच नहीं, का मिली? बिना मांगे कोई चीज नहीं मिले। त तो गाना बने हे, मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली। तुमन रंगमंच वाला मन कथे, तुंहर मन के छुट्टी हे का? सबो ल भजना हे ददा हो, हे नी? ये मन हिच गही नहीं, हमीच मन भजबो, वो मन चघे, ते मन चुपे बइठे हे कहे। सब ल भजना हे ददा, डोकरा हो डोकरी, छोकरा हो छोकरी। तब मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। धरती माँ शेरा वाली, धरती माँ शेरा वाली, वो तो दीन दयाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, बिना मांगे नहीं मिले ना, ये बात। शिव जी के पूजा करे जात हे, सबले बड़े देवता हे भोलेनाथ महाराज। तब दुनिया के देवता, देवाथों नेवता, सबला सिखाथे एहा मनौता। दुनिया के देवता, देवाथों नेवता, सबला सिखाथे एहा मनौता। संत ज्ञानी करेगा गुहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। चुरावा। ला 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 ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शिव जी पूजा करे जात हे कुमारी मन, मुंह ढांके हे, ये माता मन के मर्यादा ए। एकरे सेती आप मन ल देवी कथे, देवी। गली में जात हस, मुंह ढांक, पानी जात हस, मुंह ढांक, भात साग परोसत हस, मुंह ढांक, तीजा जात हस, ते मुंह ढांक, हे दे। त आजकल कहाँ पाबे, नावा नेवा नी नाते ते ढांके रथे, गड़प, बिजली खंभा म झपा जाए। नावा नेवा नी। आठे दिन होही तहन वहू टकराहा, आठे दिन होही तहन अतका, ककनी टंगात हे भाई, 15 दिन होही तहन अतका, एक झन लोग लइका होही तहन जा, कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत ले तोपना हे एला। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहि दिस, शैलेंद्री, दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री। मुड़ कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी। तुमन ला नी कहा दाई हो, हमर गांव धार कहा। अतकीच आदमी थोरे गा, सढ़ोली महू हे, कई झन आबे नी करे। अइसन नहीं आ, कुड़ेरा वाला आहे ते। मैं नी जांव बहिनी, खातो तहां सुतथों रे। हाव, वो सुतेच बर जनम धरे हे दुखही। अरे एको कनी त आजा भगवान के कथा में। सुंदर मुंह ढांके हे अउ पूजा पाठ के सामान धरे थारी में, ए दे। तहू मन पूजा करे ला आए गजानन के, तइसे थारी में धर के आए नी। कइसे? अइसन नहीं, आरती शुरू हो गई। हे नी? आरती में जाथे, थारी धर के जाथे, अइसन ना, आरती शुरू हो गई। छट्ठी जाही तहू मन जाथे, अइसन ना, छट्ठी नहीं जा सके। ये जोरदार भगवान ये हाथ ला बना हे, हे नी? एला बना हे तब तो रेंगत हन अइसे, जे रेंगही ते अइसे अइसे करे। इदी। हाँ, रेंग, रेंग। अउ रेंग ना। हाँ, उदी। कइसे करत हे दोनों हाथ ला? अउ जे रेंगही ते उधालऊ आथे, उद देख, ओकर जादा वाला हे। बहुत। हाँ, रेंग, रेंग, तोला त कहात हँव। बने रेंग कहात। जे रेंगही ते अइसे, अइसे करे। ये दे, एला जोरदार बना हे भगवान। एला बनाइस ते बनाइस हे हाथ बिन कब्जा कपाट। ये दे, लब ले मुंदाथे, बट ले उघर जाथे। ये दे, ऑटोमेटिक। एला देख के दुकान वाला मन शटर बना हे। ओकर बबा घर ले बनाती। ये भगवान के शटर हे, लब ले मुंदाही, बट ले उघर जाही। ये दे, ऑटोमेटिक, हे नी? अब ईच में नींद हे दाई ददा हो, ईच अइसे मुंदाथे त नींद परथे। दोनों को झन अइसे बटेर के सुत हो अइसे, नहीं त आज काड़ी लगा देबे, ले तो कहा कइसे नींद परबे। 10 साल ले नींद नी परे, भोरहा मत रबे। ये तन ल भगवान अनमोल बना हे। कुमारी मन पूजा करे शंकर जी कर जाए लग गे। तब ए नाम वाले बाबा, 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 ए नाम वाले बाबा। डम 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 डमरू बजावे। डम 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 डमरू बजावे। डमरू बजा के सबला नचावे। डमरू बजा के सबला नचावे। जटा में गंगा के धारा गा, ए नाम वाले बाबा। जय हो, ए नाम वाले बाबा गा, ए नाम वाले बाबा। ए नाम वाले बाबा गा, ए नाम वाले बाबा। ए नाम वाले बाबा गा, ए नाम वाले बाबा। चले लग गे पार, हे नी, पूजा करे बर शिव जी के दरबार। मंदिर वाला जाओ, त बड़े वाला घंटा, ठना ना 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 ना। मंदिर वाला जात हा, त बड़े वाला घंटा बजात, कि बनी ठिनी ले छेरी घंटी का। शिव जी विराजमान, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लगे। तो चंदन के प्रकार के? हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े। चार प्रकार के। अउ चारे ठन चंदन ल लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत। तो पहले नंबर के चंदन काकर? पार्वती के इंदी बिंदी। जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी देवी पूजा करथे, ते माता मन अइसे बिंदी लगाथे, अइसे मुड़ी ला डोलावो, वो बिंदिया लगा हे ते काय? माता जी के चंदन हे, आप मन लगाथो। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे ददा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे, अइसे एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा, आड़े हो गे। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे ददा? रामचंद्र के चीरे फाड़े। ए दे, मोर दिखत धुन पसीना म बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे, तहन अइसे, तेला काबर लगाथन? दुनिया के मन पाँव परथे कहिके, धुन फैशन बर हे कथे। गुरु बनाबे त गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे हे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अउ ये चंदा ल लगा के गलत काम करबे, त नकसुरा म बजरंग बली बइठे, एके गदा दिही तो ददा नी बाँचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदा लगाए बंदन के, घर बिगाड़े जन जन के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीरहा मन ल देखू, टीप नाक ले सरेर से चेथी जात ले जा। इंडिया पाकिस्तान बॉर्डर पार हो जाथे ओकर चंदन। अलवा जलवा चंदन थोरे, जीवन के मुक्ति। तब चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। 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 भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन दगा न देगी, भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शिव जी जल अभिषेक प्रणाम करीन, पूजा पाठ करीन अउ वापस कुमारी मन आत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त दई अउ ददा बइठे, ददा सबले बड़े माता देवी हे नी, सबले बड़े देवता पिता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज ले पितृ पक्ष प्रारंभ होगे, अउ एकर ले बड़े पर्व नइ हे हमर हिंदू मन बर। सबले बड़े पर्व का हरे? पितृ पक्ष। अरे दई ददा नइ रहतिस त हमन दुनिया म आतेन, अउ दुनिया म आतेन नहीं त भगवान ल जानतेन, अउ जानतेने नहीं त फेर काला मानतेन? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? त पितृ देवता ले बड़े पर्व नइ हे हमर मन बर। जे जनम दे तेकर पर्व हे पितृ पक्ष। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? 15 दिन के पितृ पक्ष हे, अउ 15 दिन सात्विक पूजा करो भगवान के, माता पिता के। सबले बड़े देवी माता हे अउ सबले बड़े देवता पिता, ओकर ले बड़े अउ पावर नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। हाँ, श्यामा साहू, कुड़ेरा दादर वाली, वाह। हाँ, दीदी के ओर से। हाँ, हमर कुड़ेरा दादर ले आए हे, वही बइठे। मैं देख डारे हूँ, बड़ जुआन के। हे नी? पहले अउ कार्यक्रम बर, हाँ, बोल डारे रहिन हे, हाँ, लेकिन हमी मन ला समय नहीं बन पाइस। अउ हमर, हाँ, द्वारका बड़े भैया जी, हाँ, गुरु जी, उंकरो अब्बड़, हाँ, फोन गिस हे, लेकिन मिही नहीं आ सके। पितर पक्ष म दू तीन बार, हाँ, कर डारे हे फोन, लेकिन मोरे कर समय नहीं बन पाइस, हे नी? अभी भी हमन हा, हाँ, 31 अक्टूबर तक कंटिन्यू प्रोग्राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी गणेश पक्ष से निकले हन, 11 दिन होगे प्रोग्राम चलत, अउ 31 अक्टूबर तक अभी कंटिन्यू प्रोग्राम भगवान की कृपा से, हे नी, चलत हे। सब आशीर्वाद अउ सब इंकरे मन के, सब ला सुन सुन के हमन सीखे हन। हमन तो ABCD नहीं सीखत रहेन तब के कलाकारी करत हमन, हे नी? यहाँ के सोम जी, सोम जी तो इहिचे के का? आपके साथ रहिस हे। हाँ, इमन दूरदर्शन सब कलाकार हे, स्टूडियो वाला, हे नी? हमर अइसने वाला हे, सोरझे वाला, हे नी? हाँ, ओमन कब के कलाकारी करत हे, सब ला सुन के, हाँ, कुछ न कुछ वहू मन ले मिलथे दाई ददा हो। तब मिले, पहिली बताइस के हमर छोटे भाई हे। हाँ, हे नी? ओकरे मन के सब आशीर्वाद से चलत हे कार्यक्रम। तो श्यामा साहू कुड़ेरा दादर से, हाँ, दीदी के ओर से 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल उसके जीवन भक्ति की जय। जय। और द्वारका रामनाथ नाग परिवार के ओर से भगवान के चरण कमल में 100 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान जीवन में साक्षी रहे, अन्न धन लक्ष्मी के भरपूर भंडार हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया तोरे, जय हो। जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया तोरे, जय होवय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबले बड़े माता देवी जे जनम देहे ते, माता पिता के आशीर्वाद ले ले, तहां सब देवी देवता के आशीर्वाद मिलही जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कहां पाबे? है नी? बाई आथे तहां दई भुला जथे आदमी। बाई आगे त दई भुला गे, दई कहत रात दिन खांसत हंव बेटा, एको सूजी त लगा, रात भर में मर जाबे वो। रात भर में मर जाबे का? कथा के अब्बड़ पावर हे, मैं बतात हंव, ध्यान लगा के कथा सुनो। ओ दे श्यामा दीदी हावे, ओकर माता जी बर मैं कथा बोले रहेंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी भी, हाँ, मैं उद्दे उही दिन आएंव कथा ले, अउ पांचों अमृत पिया डारे रहिन, चिन्हत नइ रिहिसे। हाँ, श्यामा दीदी के ओकर माता जी ला, अउ चिन्हत नइ रिहिसे, चंद्रमा लग रिहिस, कोनो ल चिन्हे नहीं, न खाना पीना सब बंद कर दे रिहिस। कुंडेरा दादर के बात, सब यहू मन देखे ल चल दे रहिन। ओकर इच्छा होइस कि मैं कथा सुनहूं कहिके। उद्दे मैं आए रहे हंव, घर में कदम राखे हंव, बलाए बर आगे, "चल न गा, ओकर स्थिति खराब हे, वो कथा सुनहूं कहत हे।" कथे, "चल भाई।" गेन, गेन त बइठेन, तब कहे लगे, "बेटा, अयोध्या कांड के कथा सुना" किहिस। अउ रामायण शुरू करेन गा, है नी, खटिया में इसने सुते हे, उठ कर बइठेन अउ शुरू कथा। भगवान कइसे दया, है नी, उठ गे, "अब भूख लागत हे, मोला खवाओ" किहिस, ओ खवाने वाली हो, है नी। खाना पीना त्याग दे रिहिसे, चिन्हत नइ रिहिसे, ते कथा चलिसे, अयोध्या कांड के कथा, कथा म कतक पावर, उठ गे, "मोला भूख लागत हे," तुरंत सेवई बना खवाइन, है नी? साल भर अउ जीस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छुरा म रहय, ओकर बेटा मन नौकरी में, ये पारा ओ पारा जात रहय, अमरा जान दई, बने बने, "हव बेटा, बने हों, रेंगत बुलत हों।" साल भर के उमर अउ जीस ओ। जी चिन्हत नइ रिहिसे, है नी? घर में रोना राही शुरू हो गे रिहिसे, ओकर माता जी, कथा के प्रभाव हे दाई ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा होथे तब काबर होथे? जीवन के कल्याण बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बोल गुरुदेव भगवान की जय। सबले बड़े देवी, मैं नहीं कहत हंव तीर्थ यात्रा मत जाव कहिके, ओकरो अलग महत्व हे, लेकिन दई अउ ददा के सेवा कर ले तहन वो तीर्थ यात्रा में घलोक सफलता मिलही। त दई ददा ल हमन तिरस्कार करत हन, है नी? अउ पथरा के देवी पूजा करे ल जात हन। तब पथरा के देवता हाले नहीं डोले वो, हाले नहीं डोले। पथरा के देवता। एला टांगो ना, घास। घासीदास जयंती नइ देखे हो? वहाँ चार झन खड़े हो जाथे, चाची नहीं की, चाची नहीं की। अउ इहाँ तुम्हर ऊपर एको झन खड़े थोरे हो हे बाबा, कम से कम हाथ ल टांग, अउ नइ टांगे तेल भक्क ले देवल। मुँह चुप्पे रथे त मोला देखे ल नइ भाय, मैं बता देत। हव, भजन आथे तब भट, हे नी, ताली ल बजाव, हाथ ऊपर जोरदार ताली बजाव। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। हाले नहीं डोले भैया, हाले। पहली मैं बंधांव गोड़ हाथ के लमैया ला, दूसरा मैं बंधांव खंभा के ओधैया ला, तीसरा मैं बंधांव आँखी के मुंदैया ला, अउ चौथा मैं बंधांव मुँह के फरैया ला। अतका विघ्न बाधा हे। उसने करे नहीं, वो कथा नहीं सुने, वो भोंगर्रा खुसर जाही, वो मुंदास नहीं, हे नी, वो अब्बड़ जवान के उसने करे, मैं देखथों त कथों। सब ला ताली बजाना हे जोरदार। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। तैं बरत रहिबे बाबा मोर जुगुर जुगुर दिया, तैं बरत रहिबे ना। तैं बरत रहिबे बाबा मोर जुगुर जुगुर दिया, तैं बरत रहिबे ना। जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा। जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा। तैं बरत रहिबे बाबा मोर जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। तैं बरत रहिबे बाबा मोर जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। धरती ला मोहे गुरु, सूरज ला मोहे हो, सूरज ला मोहे। धरती ला मोहे गुरु, सूरज ला मोहे हो, सूरज ला मोहे। धरती ला मोहे गुरु, सूरज ला मोहे हो, सूरज ला मोहे। धरती ला मोहे गुरु, सूरज ला मोहे हो, सूरज ला मोहे। सूरज ला मोहे गुरु, सूरज ला मोहे। सूरज ला मोहे गुरु, सूरज ला मोहे। तैं बरत रहिबे बाबा मोर जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। तैं बरत रहिबे बाबा मोर जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटी मन ह पूजा करके सुनैना अउ सुलोचना आत रहय मंदिर ले। माता पिता बइठे हे, प्रणाम करे लग गे। प्रणाम पिताजी कथे, आगे बेटी? कथे, हव, ये ले प्रसाद। माता ल पाँव परिस, ले जा आराम करबे। त जवान छोकरी छोकरा के अलग से बेडरूम, अरे कुरिया वो खोली, सुकुरदुम हो जाता। हे नी, कमरा अलग रथे पढ़इया लिखइया मन के, जवान कन्या खोलिस कपाट लगा अपन कमरा के, टें कहि कइसे। लकड़ी वाला उसने बाजथे, पेलबे त टें कथे लकड़ी वाला। टीपा वाला तीन किसम के, चीं पों भड़ांग कथे। हमन नी जानते, हे नी? वहाँ विश्रामपुरी डहर गे रहेन कथा में, जंगल राज हे वहाँ। हव, हव, द्वारका भैया, उधर नोनी झलोक गे रिहिसे, खल्लारी, हे नी? ऊंचो मोर प्रोग्राम हो गे हे। हव, उधर अब्बड़ देवता हे, आंगा देवता। हाँ, बड़े बड़े आंगा देवता, वहाँ कुआं म चिभोर दिही अउ चल जाथे। अउ मड़ई मन में सब कार्यक्रम होथे, ओती नाचा वाचा नहीं होय जादा, अइसने धर्म काम होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गे रहन उही डहर बेसरामपुरी, हाँ, बस्तर इलाका हे पूरा। अब गे रहन गा, रात के कथा होइस, अब बिहनिया चाहा पीए बर बलाए लागे एक झन, चल न गा हमरो घर चाहा पीहू कथे। अब चल भाई, ये मन खुसर गे, मैं जात रहंव ततके जुवार टीपा खइरपा अइसे देवा गे। आन महाराज कथे, रहा ना तोर सेन बोर्ड ला पढ़न दे। त टीपा म पालिश में लिख दे रहा हे वो घर वाला, का लिखे हे? मैं टीपा का कपाट हूँ, लिखा है। मैं टीपा का कपाट हूँ, मुझे खोलने पर चीं पों भड़ांग करता हूँ, कहि लिखा रहा। एक घांव पढ़े हूँ त महूं ल समझ नहीं आई, वो तो टीपा अपने बारे में लिखवाय हे। मैं टीपा का कपाट हूँ, मुझे खोलने पर चीं पों भड़ांग करता हूँ, कहि लिखा रहा। अउ सही में से, हे नी? खुसरे बर पेलेंव गा, पहिली पेले ते चीं करिस, अउ दबाए ते पों, छोड़ दे भड़ांग। ए ददा रे, मैं नइ जानेंव टीपा तीन किसम के बाजथे कहे, अउ लकड़ी वाला एके घांव टें कथे से लकड़ी वाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में अभिषेक कुर्रे, इकर ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण होहे भगवान के चरण कमल में। प्रेम से, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटी सज्ञान होगे तब प्रतिज्ञा करे हे ना शेष नारायण, जे युद्ध मोला हरा दिही, पराजय कर दिही लड़ाई में, उही ल मैं दमांद बनाहूं। बेटी सज्ञान हो गे, अब कइसे करूं? तब पत्रिका छपवा दिस ओ। अब पत्रिका छपवा के लिख दे का, लिखना समाचार मालूम हो कि सभी राजकुमार भारतवर्ष के, हे नी? हाँ। लिखा हे। अउ आबे, हैं? मोरो गिराहिक ल बनाहूं त वो हाँसथो, इसने टपकत रथे त हमरो जी जुड़ात रथे। हे नी? हाँ, दुर्गा मंदिर पुजारी, हाँ। पंडित, खड़ानंद प्रसाद हे ना? हाँ। हाँ, पंडित खड़ानंद प्रसाद दुबे जी, मंदिर पुजारी, दुर्गा मंदिर के पुजारी महाराज के ओर से हमन ला आशीर्वाद प्रदान करे हे। 101 रुपये द्रव्य दान अर्पण। भगवान जीवन में साक्षी रहे, अन्न धन लक्ष्मी भरपूर भंडार हो, यही भगवान से कामना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शेष नारायण पत्रिका छपवा दे अउ राज राज में भेज दी, जे राजकुमार मोला युद्ध म पराजय कर दिही, मोर बेटी के वर होही, उही पति होही। अइसे कहिके राज राज में भेज दिस गा पत्रिका। त कते लड़ई करे बर जही, मरे बर? एक ठन सांप निकलथे त प्राण छूट जथे, हजार मुड़ी के सांप सन कते लड़ही? कोई राजकुमार तैयार नहीं होथे, कते लड़ही भैया वो सांप सन? एती ल टीपे ल धरबे ते डहर ले चाबही, तेकर बर मरे बर कोन जाही? नी जान, तब कइसे करा? त एक ठन पत्रिका ह जनक ल पड़ गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। जनकपुर में। अउ जनक जी वो समय में कुंवारा रहिसे, शिव जी करा शिक्षा पूर्ण करके वापस राजकाज चलात रहा। त कुंवारा ह त युवराज कहावे, अउ शादी होही त महाराज कहावे। हे नी? कुंवारा हे त युवराज कहाही, अउ शादी होही तब महाराज कहाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त रानी के जरूरत महूं ल हे, अउ शेष नारायण से लड़ई करना हे, त शंकर जी ल पूछ लेथों कि गुरु ल पूछ लेथों, तब जाहूं लड़ई करे बर। जनक जी उठिस अउ कैलाश चले लग गे दादा, शंकर जी कर जात हे। तब बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम। सब ला ताली बजाना हे, हे नी? बोल बम सब जाथे नी, कांवर वाला मन, ये हो, काय हो, भोले बाबा जय हो, गांव गांव तरिया हे, भोले बाबा करिया, कते कर करिया हे? मरे बर हे का, अंते तंते नारा लगाबे। सब ला ताली बजाना हे, शंकर जी के भजन। तहू मन, परछी वाली मन। ते मन ला, दीदी मन ला कथे। बोरी में बइठे हो ते मन वो। नी चिन्हत कई झन कबे, हमन सब जनगणना लिस्ट धरे हन। तब बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। कांवर कांधे धर के बना तू शिव नाम का जोगी। मन में रख भरोसा तुझ पे शिव की करुणा होगी। शिव की करुणा होगी, शिव की करुणा होगी। कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को प्यारी, कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शंकर जी बइठे हे, जनक पहुंच गे। हर हर महादेव। आव, आव, आव जनक, आव। कइसे आत हो? महाराज, एक ठन समस्या लेके आए हंव। शेष नारायण पत्रिका छपवा हे, जे युद्ध म ओला पराजय कर दिही, त ओकर बेटी सन में ओकर विवाह होही कहिके। त जांव कि नी जांव गा किस? शिव जी कथे, जा, तोर मनोकामना पूर्ण हो जाही के। शिव जी जानत हे के मोरे बेटी वाला बात हे। जनक नी जानत हे के शंकर जी के बेटी हे, जेला शेष नारायण लेगे हे कहिके। लेकिन शिव जी जानत हे, ये मोरे बेटी हे, हे नी? जा, अतका दिन ले चेला रहे, अब दमांद बन जाबे कहिके शिव जी आशीर्वाद दे दिस, तोर मनोकामना पूर्ण होही, जा, मेरा आशीर्वाद। जनक जी कहे लग गे, शिव जी का आशीर्वाद हे, तब विजय जरूर मिलही कहिके उंहचे नागलोक चले लग गे ददा हो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। बड़े बड़े मनिहार सांप नागलोक में द्वारपाल। अउ त्रिपुंड चंदन लगे रहे जनक, देखिन चंदन ल नहीं, ते सांप मन घुद दिन, घुदे रुई कहि। काबर वो शंकर जी चेला हे, हे नी, सांप डेड़ू ल धरइया हे वो। अउ चंदन ल देख के घुद दिन ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पावर। जनक जी शेष नारायण ला प्रणाम करे लगे, प्रणाम महाराज। आव, आव जनक, आव, कइसे आत? कथे, तिही पत्रिका छपवाए हस महाराज। अब पत्रिका छपवाए हस तब एकरे सेती आए। अरे, हाँ, पैरी लोक कला मंच भिलाई की ओर से भगवान के चरण कमल में, हाँ, द्रव्य दान अर्पण हो हे। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। स्वर्गीय रमेश कुमार थुरू के स्मृति में 20 रुपया, बिशन कांसी 20 रुपया, भुवन चंद्रवंशी 11 रुपया, यंग स्टार ग्रुप द्वारा, हाँ, भगवान के चरण कमल में, हाँ, चाय के व्यवस्था करे हे ओमन, हाँ, कहा, चाह, अभी दिही ओंघात होते मन दू घांव पीहू कहा, डबल नी झोंकाना हे भाई। बिचारा मन व्यवस्था कर देथे यंग स्टार ग्रुप के द्वारा, हे नी? हाँ, दर्शकों के लिए चाय के व्यवस्था हे कहा। हाँ, अब वो पाछू डहर पियात हूँ, ओकरो तरीका ल बतात। पाछू डहर लाबे त लहुट के थोरे देखही, अब एती जाबे त वो आखिरी वाला देखही, कतका जुआन आती दई हमर करा कर। त कथा में कभी भी चाह पियाना हे त पाछू डहर ले पियाता, ये आघू वाला लहुट के नी देखे, त अलगस ओती ले आत आत इहाँ तक समाप्त हो जाथे, कोनो लहुट के देखबे नी करे। अब एती जाबे नहीं त सबके चाह म मन ह लग गे। त बांटहू ना ते मन उधार लेहू। कहाँ जात हो, चाह दिही हो अभी? आहू? ले जाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इकर ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। राजू सांडी, अमित नाग, अर्पित नाग, अउ केराबहरा से, हाँ, बसंत सांडी, गंगा सांडी, इकर ओर से भगवान के चरण कमल में 101 रुपये द्रव्य दान अर्पण करे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। राम सिंह, बिहारी लाल और बिनेश्वर दिनेश ध्रुव बिजली विभाग के तरफ से, हाँ, 111 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाँ, बिजली विभाग लाइनमैन हे का? हैं? त अभी बिजली बिल बढ़ गे हे का जी? अब बिल हा हाईएस्ट हे सबले, सब बिल में ज्यादा हाईएस्ट का हे? बिजली बिल। अब लाइनमैन हे का? नहीं, एके घांव नी देंव कहात होही गा। अब पाछू दिही बिचारा ह धीरे धीरे, हे नी, 111 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। हाँ, राजा दुबे अउ प्रियंक पांडे इनकर ओर से 101 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कामता भैया, 2 मिनट आपके बात पर मैं अतिक्रमण कर रहा हूँ, क्योंकि कार्यक्रम हमारे कामता भैया छत्तीसगढ़ राज्य के बहुत बड़े कीर्तन के कलाकार हैं और जितने भी कलाकार हैं कीर्तन के गरियाबंद जिला में, एक बार चलो सब मिलकर के जोरदार कामता भैया के सम्मान में जोरदार ताली बजा करके आप सब सम्मान करें। एक निवेदन समस्त हमारे दर्शक दीर्घाओं से, कामता भैया को हम कीर्तन सुनने के लिए बुलाए हैं, है ना? और बिल्कुल भैया के कार्यक्रम से प्रोत्साहन होकर आप सब अपना मया प्यार दुलार कामता भैया को दे रहे हैं। वो भाव राशि अगर महिला वर्ग के लिए कोई दो हमारे बहना लोग तैयार हो जाएं और पुरुष वर्ग के लिए कोई दो हमारे यंग स्टार ग्रुप के भाई लोग कलेक्शन के लिए सेवा दें। बिल्कुल कथा का जो भाव है, निरंतर हमारे कामता भैया के द्वारा चलता रहेगा। और जो भाव राशि आप प्रेषित करेंगे हमारे महिला वर्ग के ओर से बहनों के द्वारा और पुरुष वर्ग के लिए हमारे यंग स्टार ग्रुप के भाई लोग के द्वारा, और उसके बाद आप सभी का नाम अंतिम में भैया के विदाई के पश्चात सबके नाम का वाचन संचालन मंच से किया जाएगा। ये बात से आप सब सहमत हैं ना? सहमत है कि नहीं? सहमत है तो एक बार चलो ताली बजा करके आप सहमति प्रदान करें। घनश्याम यादव जी के द्वारा समिति यंग स्टार ग्रुप को 501 रुपए का सहयोग राशि प्रदान करते हैं। एक बार चलिए घनश्याम भैया का सम्मान भी जोरदार ताली बजा करके आप सब सम्मान करें। चलो एक बार सब जोरदार जयकारा लगाएंगे, क्योंकि हम सब हिंदू हैं, love from speak, we are Hindu। और गर्व से सबको हाथ ऊपर उठा करके बोलना पड़ेगा। हाथ ऊपर उठाएंगे सभी लोग एक बार, है ना, और बोलेंगे जय जय श्री राम। चलिए कामता भैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समझ आइस नहीं बात हे? हाथ उठा के सहमति दुहू कहाथे, तेकर मतलब समझे? पैसा नहीं धरे हे त दूसरा ल मांग के देबे। फोकट नहीं होय कहे ना हे, संचालक के नहीं धरे हे त दूसरा ल 10 रुपये मांग ले, है नहीं? अउ महिला डहार छोकरी मन रेंगही, अउ वो डहार छोकरा मन, तुमन ल एकर आज जरूरत नहीं हे, ते बैठे बैठे कर्जा कर अउ दे। ये बात। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय जय। अउ ऐसे ताली बजा ली होय कहे ना हे, मैं स्पष्ट कर देत हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, ताली बजा। है नी? रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। तेरे चरणों में प्रणाम, चरणों में प्रणाम, तेरे चरणों में प्रणाम। तेरे चरणों में प्रणाम, तेरे चरणों में प्रणाम, तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। जिन चरणन से गंगा जी निकली। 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 गंगा जी निकली, यमुना जी निकली। गंगा जी निकली, यमुना जी निकली। जिनके तट में चारों धाम, तट में चारों धाम, तट में चारों धाम। जिनके तट में चारों धाम, जिनके तट में चारों धाम, जिनके तट में चारों धाम। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। शेष नारायण पहुंचे लग गे, है नी? जनक जी प्रणाम करत हे, प्रणाम प्रभु। कइसे आय जनक, आवा? त तिही पत्रिका छपवायस महाराज, कइसे? जे युद्ध म पराजय कर दिही, त आपके कन्या सन में ओकर विवाह होही कहिके। त लड़ई करे बर आय जी, कथे हव, त कइसे पांव परथस? देख महाराज, शिष्टाचार अपन जगह में, अउ लड़ई अपन जगह में। अइसे किहिस हे, त पांव पर डारे हा, है नी, आशीर्वाद ले डारे हा, मन से हारे हार हे अउ मन से जीते जीत। ओकर मने ल जीत डारे हे, तब काला विवाद करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब प्रतिज्ञा करे हो त लड़े ल तो लागही दादा, दोनों में लड़ई छिड़ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जइसे लड़ई छिड़ी तब शेष नारायण ला देख के जनक कहे लगे, हे भगवान, ए सर्प हे, अरे काला धनुष बाण चलाहूं एकर ऊपर, अउ एला पराजय करना हे त पराजय की कई किसम के करे जा सकथे। विवेक लगा दिस जनक जी महाराज, कथे सर्प हे, अउ सर्प ला पराजित करना हे त धनुष बाण चला के का करहूं, तब मंत्र प्रहार कर देथों किहिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मंत्र प्रहार, सांप ला बंधन कर दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धरती बांधों, आकाश बांधों, बांधों चंदा सूरज ला, हवा बांधों, आगी बांधों, बांधों पानी पूरा ला, मोर बांधे, मोर गुरु बांधे, शंकर जी पार्वती बांधे, ये जगह बंधा जाय कहिके फूंकथे नहीं बइगा मन। हाँ, उसने मंतर हे। एक झन उसने बइगा रहय कथे वो, है नी? अब पड़ोसी घर में लइका के तबियत खराब हो गे। वो पड़ोसी दौड़त आ गे, "बइगा बबा," कथे, "काय बहिनी?" "चल ना गाँव में लइका कइसे करत हे, दिन भर बने रहिथे।" तब बइगा दौड़त गिस, तब बइगिन बहारत रहय, त बहरी ल धरे धरे दौड़िस परोसी घर ए कहिके। अउ खनखोरी में चपक के खड़े हे, अपन के बहरी ल थोरे छोड़ दिही वो दूसरा घर। चपके रहा। अब बइगा हाथ नारी छीस, हे नी? अब एती बइगिन सन ओकर दई गोठियात, "देख न बइगिन दीदी, कइसे हो गया?" "कहीं नहीं होय बहिनी, आहे देखत।" हाथ नारी छीस, तहन बइगा कथे, "लान भभूत, कहीं नहीं होय, फूंक देथों," किहिस। अब फूंके के शुरू करिस बइगा, "धरती बांधो, आकाश बांधो, बांधो चंदा सूरज ला, हवा बांधो, आगी बांधो, बांधो पानी पूरा ला, मोर बांधे, मोर गुरु बांधे, शंकर जी पार्वती बांधे, ये खटिया बंधा जाय," कहिके फूंकिस हे। बइगिन गोठियात रहय ते कथे, "काय काय बांधो?" कथे, "दई," कहिके बइगा पाछू म चल दिस गा। अब बहरी ले से खनखोरी म चपके हो। अब बइगा फेर फूंके के शुरू करिस, "धरती बांधो, आकाश बांधो, बांधो चंदा सूरज ला, हवा बांधो, आगी बांधो, बांधो पानी पूरा ला, मोर बांधे, मोर गुरु बांधे, शंकर जी पार्वती बांधे," कहत रहय, उठाइस बहरी मुठिया, तीन चार बहरी मुठिया दे दिस गा बइगिन बइगा ला। "कइसे करथस?" कथे, "तोर मुंह म कीरा परे, ओरछा के बांटा टूटे हे, तेला बांधे नइ सकत हस। अउ तोर ददा नइ अमरे, तो धरती अम्बा ला बांधबे?" अइसे किहिस नी। उ दिन ले बइगा मन फुसुर फुसुर पढ़थे। मंतर उइच गा, अउ मार पर जाही कहिके फुसुर फुसुर पढ़थे। ते बगल में रबे ते नइ जाना जी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तब हरि जी मेरो लागी लगन मत तोड़ना। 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 लागी लगन, लागी लगन, लागी लगन, लागी लगन, प्रभु जी मेरो लागी लगन मत तोड़ना। प्रभु जी मेरो लागी लगन मत तोड़ना। तेरे भरोसे मैंने खेती की है। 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 मेरे भरोसे मत छोड़ना। मेरे भरोसे मत छोड़ना। मेरे भरोसे मत छोड़ना, मत छोड़ना। हरि जी मेरो लागी लगन मत तोड़ना। हरि जी मेरो लागी लगन मत तोड़ना। प्रभु जी मेरो लागी लगन मत तोड़ना। प्रभु जी मेरो लागी लगन मत तोड़ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शेष नारायण बंदी बन गे, मंत्र प्रहार में पावर हे, हे नी? मंत्र सच्चा हे, पिंड कच्चा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे दादा, मंत्र में अब्बड़ पावर हे, हे नी? मसान के मसान बांधो, चुड़ैल के चुड़ैल बांधो, शमशान में अइसे कही सब बइगा मन मंत्र पढ़त थे, बंधा जाय, बंदी होगे। अब बंदी होगे सांप, तब तो पराजय होगे। शेष नारायण कथे, "वाह जना, तोला हथियार चलाय लागिस न कहीं, ते तो मोला अइसने पराजय कर दे। ले बड़े बेटी तोरे," कहि दिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुनैना तोरे, अब बंदी ल छोड़ी तब कथे, भोजन पा ले तब जाबे। अब एक झन तोर साढ़ू अउ आन दे, तब एके संग फल दान करबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले ठीक हे महाराज, अब भोजन बनाय सुनैना मैया, आलू चना, रहेर दार, अथान चटनी, लिमऊ चटनी, पताल के झोझो, पूरा व्यवस्था हे, हे नी? अउ सुंदर भोजन दिस, त सुलोचना चुलचुलहीन रिहिस हे, छोटे मन में अब्बड़ दुलार रथे। छोटे कहा, "ए दीदी, ए दीदी," कथे, "काय?" "भांटो अब्बड़ सुंदर हे यार।" दीदी अउ भांटो, वो जीजा कथे ते मोला नी सुहाय। जे शब्द म अर्थ नहीं, तेल बोल के कइसे करबे? जीजा, जीजा, नी जियाय मरही। तोर बबा नी बांचे। जे शब्द म अर्थ नहीं, तेल बोल के कइसे करबे? मरबो कहिके सबो झन जानत हन, ओला अउ प्रेशर करत हन, जीजा, जीजा, नी जिए। ओ मरही बबा, दीदी अउ भांटो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भांटो अब्बड़ सुंदर हे। भोजन पइस अउ चले लग गे। हाँ, जनकपुर पहुंच गे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जनकपुर जइसे पहुंचिस हे, एक ठन पत्रिका पहुंचे हे कहाँ? रावण करा लंकापुरी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। अरे लंकापति रावण को, लंकापति रावण को, अरे मन में क्रोध आया। मन में क्रोध आया। पड़ते ही काट को, पड़ते ही काट को, नागलोक सिधाया। नागलोक सिधाया। दुनिया में स्वार्थ के संगी, अरे, ये शेष नारायण ला अतका अपन बल के अहंकार हो गे हे। चलत दसानन डोलत यवनी, मैं रेंगथों, धरती डोलथे। है नी, अट्टहास कर देथों, गर्भ के बालक मर जाथे। ये पराजय नहीं कर सकूं कहिके रावण चलत रहय, ओती ले मेघनाथ आ गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। प्रणाम पिताजी, कथे खुश रहो, कहाँ जात हस? कथे शेष नारायण ला पराजय करे बर। त कार्ड ला पूरा पढ़े हस गा? कार्ड में पूरा का लिखा हे तेला पढ़े हस? कइसे? जे पराजय करही त ओकर बेटी सन में विवाह करही। त के के झन मौसी दई नानबे ते? इहाँ दई कहई के मारे लंका पटा जात हे। जेती जात हे तेती नानथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कइसे? जवान बेटा के रहत ले लड़ई करे जाबे, शोभा दिही? कथे त ते जाबे जी? कथे हव, मैं जाहूं। कथे जा, आशीर्वाद हे ते, तोर विजय हो। त इंद्रजीत घलो बड़े बड़े तपस्या करके वर प्राप्त करे हे ना, वो लंका ले नागलोक पहुंच गे दादा, पांव नी परत हे। लंका वाला मन काला पांव परही? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। दादा, है नी? लंका वाला मन काकरो पांव नी परे, अला ला ला कथे ओमन। बस, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अयोध्या के सुआ सीताराम कथे, है नी? वृंदावन के सुआ राधे श्याम कथे, अउ लंका के सुआ अला ला ला कथे, जोकहा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तब सीताराम सीताराम बोलो रसना, माया के नगरिया में जन फंसना। सीताराम सीताराम बोल रसना, माया के नगरिया में जन फंसना। सीताराम सीताराम बोलो रसना, माया के नगरिया में जन फंसना। सीताराम सीताराम बोलो रसना, माया के नगरिया में जन फंसना। रावण के बेटा मेघनाथ नागलोक पहुंच गे, लड़ई छिड़ गे दादा दोनों में। शेष नारायण अउ मेघनाथ में लड़ई छिड़े हे। बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। जावा लागे मेघनाथ भैया जी। जावा लागे मेघनाथ भैया जी। जाला लागे मेघनाथ भैया जी। जाला लागे मेघनाथ भैया जी। लड़ई छिड़ गे दोनों में गा। ततका वीर मेघनाथ जब शेष नारायण ला बंदी बना दिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब बंदी बनाइस ते बनाइस दादा, 1000 मुड़ी रहय तेमे एक ठन मुड़ी काट दिस गा शेष नारायण के। अरे बंदी बन गे त हार गे, वो प्रतिज्ञा करे तेला पूरा करही। बंधन हो गे तेला मारे जाथे। त उपरहा बाण चला के 1000 मुड़ी रहय तेमे एक ठन मुड़ी काट दिस। शेष नारायण क्रोध हो गे, वाह रे दुष्ट मेघनाथ, मैं बंदी बन गे मतलब प्रतिज्ञा पूरा करूं, मैं तो बेटी ल देबे करूं। उपरहा बाण चला के 1000 मुड़ी में एक ठन मुड़ी ल काट दे, त जा मेरा श्राप है, ये मुंडी कटे हे नहीं, ते त्रेता म लक्ष्मण बने। अब एक दिन तोर गोड़ा मुड़ी ल काटही किहिस, ते तो मोर मुड़ी ल काटे हस, एला कुटका कुटका गोंदही तोला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। लक्ष्मण बनही त्रेता म इही मुड़ी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उहां जीते बर गे रिहिसे, श्राप मिल गे, उसनो वीरता का काम के? है नी? अरे जे पराजय होत हे ते तोर वीरता के सम्मान करे, तब वो वीरता काम के हे ददा। अउ उहां वीरतापना देखा के अउ श्राप पाके मरे गे, तब वो वीरता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसन वीर नहीं, श्राप मिल गे, बेटी ला देबे करूं, ले ठीक हे, अब फल दान होही तब जाबे। जनकपुर के मन ला घलोक बला लिस, ऐलान हो गे ददा नागलोक में, चलो गुड़ नरियर खाए बर चलो हो। गांव के मन कथे, "अई काकर या?" "अई सुनैना सुलोचना के।" "अभी ले," कथे, "तोला का करना है, चल गुड़ से मतलब की।" हमर गांव जाथे गुड़ नरियर खाए ला, एक चक्की नी पूरे, दू चक्की ला। काबर वो तो चार पांच झन लोग लइका ल धर के आथे, वो बेंदरा पीला सही, वो बटइया ल हलाकान कर दिही। ये गा एकरो बांटा, ये गा एकरो बांटा, ये गा कथे, एक दोना नी हो जाथे। लइका मन देखे रथे, "दे न दई गुड़," कथे, "चुपे रह दोकहा, बिना चाहा बनाबो न," कथे। चाहा बनाए बर गुड़ सकले ल जाथे हमर गांव में। अब इहां त गुरेच नी खाए, थोरे जानत हे। तीन तिली धर दिन, शनिचर के तेल, एतवार के मैन अउ सम्मार के बरात लेके आ जाओ। जनक जी जनकपुर चल दिस अउ लंका वाला लंका चल दिस। जनक जी ऐलान करवाथे, देखो भइया, है नी, बिहाव तुमन ल करना हे जी, इंहचे खाओ, इंहचे कमाओ, अउ मड़वा घेरत ले कोनो चूल्हा झन जलाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव वाला मन लग गे तैयारी में, तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गांव भर के बीड़ी बांची हो। बांच के का बाजा, कहाँ बाजा अच्छा हे रे? अइसे कथे, जाओ सड़होली में किहिस। तुंहर गांव में नहीं बाजा? कइसने वाला हे? लड़ंग झरंग वाला हे? बैंड बाजा हे ना? हाँ, बैंड मतलब टेड़गा हो, काला सोच बाज। गंधर्व बाजा, दफड़ा, निशान, मोहरी, दमऊ, गोला। ये दइसने रथे मोहरी, ये दे, ये दे। एला देखाय बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे गा। ये नंदा गे हे तेकरे सेती ये दे, ये दे। ये मोहरी का कहाथे? सोरो रो रो जाथे सार सोहारी खाहूं कहाथे मोहरी। अतका सुंदर सो डफड़ा, वो डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस। उहां तोर मौसी दाई रथे तो कहा जाथे सार सोहारी दे दिही। तो डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भी दिही, तब भी खाऊं, जब भी दिही, वो कहा, अइसे अइसे चढ़ाथे नहीं डफड़िया। धुन तुंहर गांव में इसने पीटत हे, फूट जाही ओकर बबा नी बांच। अतका सुंदर सो निशान हे गा, त निशान ह जिलेवा बाजा दई हो। अतकी बड़ कनिहा यहाँ पर निशान ल बांध देबे वो, ओ रेंगत हे अइसे। मोला त कष्टुटी हो हे भइया, खेक लई। 10 किलो के मेलथल झुला हे, काला बरोबर रेंगी। ओ निशान कथे, "अरे, हमू बाप के बेटा न कोई कमी नहीं हे।" त ओ निशान का कहाथे? "गोंज, गोंज के खाबोन" कहाथे। तान तान के मारथे नी निसनिया, "गोंज, गोंज के खाबोन" कहे। अउ ओतका जोर से मारत हो त पिरात होही नी। चल तो बजनिया लेके चमेटा दे दे, बकला उधर जाही ओकर। का जोर से मारबे त नी पिराही, वो पिराथे। वो निशान ह रोथे, कइसे कथे? "मर गेंव ददा, मर गेंव ददा," कथे वो निशान। अब "मर गेंव ददा" कहिथे, चुप करही निसनिया। एक हाथ के चमेटा ल छोड़ दिही अउ कोहनी ल मढ़ा दिही। अउ कइसे कही? "चुप, चुप, चुप, चुप," कथे, "तो कहाँ मार तो डारे हे, तो काला चुप करा।" अतका सुंदर सो टिमटिमी दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला देखबे, टोपी लगही, चश्मा, पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़। वो कहात रथे कइसे, "लुरु बुटु, लुरु बुटु।" वो शुरू कर रथे दमऊ वाला। अउ एक ठन अउ कथे कइसे, "जतके बेर दिही, ततके बेर खाहूं, झिम झाम देख के मड़वा म चघ जहूं," कथे। अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे, वो दमऊ थुनिया म टांग दे। अउ बड़ विचित्र बाजा हे वो, वो नाने चने का होइस? हे नी, वो बजइया के दिमाग ल खा देथे वो। हाँ? तागा, सब बजनिया मन सोच देखथे, परघनी होही त, मोहरी वाला सोच देखाथे, डफड़ा वाला सोच देखाथे, निशान वाला सोच देखाथे, फेर कोन जनी वो दमऊ वाला ल काय बाछी रथे ते, अइसे बजात रही अउ परवा परवा ल देखत रथे। त मखना चोराय बर आ सजर ह सोच नी देखत गली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतका सुंदर से गोला हे गा, तै गोला सियान हे। ये गोला कथे, देखो जी, राजा घर के बाजा हे भइया, गड़बड़ नी करना हे। तै गोला का कहाथे? अइसन झन कर, अइसन झन कर, एक हाथ अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाय। तब तो पिछोरी धोती पहिरा दी, तेल चघनी मौर अउ सुंदर तेल हरदी जनक जी चढ़ाथे। एका तेला चढ़ गे, एका तेला चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादल कुम्हला। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादल कुम्हला। ओ, दुई तेला चढ़, अइसे, अइसे, तेल हरदी चढ़ाय ला। माता मन अछरा दे, धरम अछरा। अउ जियत हन ते अछरा नी देबो या कहि, ये दे। मान लो, ये जनक हे, मोर थोरे बने हो, दाढ़ी में छवाला हे। ये मन राजा हे, नेवतहा, ये कोन जनी जनगणना में नाम नहीं हे कर। मत कई जन के रहा शादी में। अब मैं पूजा करइया हूँ, कोई धर्म काम होथे, पूजा नहीं होथे। कइसे? गजाननं भूतगणादिसेवितं, कपित्थजम्बूफलचारुभक्षणम्, उमासुतं शोकविनाशकारकम्, नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी, भानु शशि मंगलम बुधस्य, गुरु शुक्र शनि राहु केतु, सर्वे ग्रह शांति करा भवन्तु। 101 रुपया नवग्रह देवतम समर्पयामि। स्थान देवता, कलश देवता, तोरण मातृका, अइसे तइसे करके 400-500 जम जाथे। वो देवे ते ऊपर है। फोकट में देवता तोर शांति करही का? हे नहीं हो, देवता ल बलाबे त बिदा करे लागथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर तेल हाथ चढ़ाइन, सात तेल चढ़ा दिन, सात तेल उतार दिन, खाइन पीन सुत दिन, कहींच नहीं करिन। अब ध्यान दिन मंगल गान मड़वा निमंत्रण। राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। सीता माई के खोजन बर भैया निकल गे हनुमान हो मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हनुमान मणिमाला में। मंगल गान, भजन कीर्तन, अंते तंते नहीं, हमर जंगल डहर अंते तंते। तोला का भई गे लेड़गा, उसने गाबे दुखही। एक ठन अउ गाथे हमर डहर कइसे, तेंदू टीप में भैया, तेंदू गिरहूं तोर पीठ में। या, तब भीम गिरत हे, नहीं बनत हो तेंदू, अंते तंते गाय के नहीं हो, हे नहीं? चलो, चलो, जल्दी नौहा खोरा, बरात जाना है। नौहाइन खोरई अउ नौहा खोरा के पर्रा म बइठार दिन, चद्दर ल तोप दिन गा। ढेड़हिन सुवासिन मन कथे, "आओ न नचाबो।" "ऊं, ऊं," कथे, "तोर बबा सकबे, बुलडोजर असन हे ते।" छे सात झन आइन अउ झुलना झुलाइन। तोला झुलना झूलेला, तोला झुलना झूलेला, आवे धीरे धीरे। धीरे धीरे तेहा झुलना ला झूल, धीरे धीरे। धीरे धीरे तेहा झुलना ला झूल, धीरे धीरे। धीरे धीरे तेहा झुलना ला झूल, धीरे धीरे। कोचक दे बाबू कहे, अइसे लौठी धराए रथे। चलो, चलो, जल्दी बरात जाना है। त तो धोती, बंगाली, शेरवानी, अइसे वाला मउर, पानी वानी पिए बर टारबे, त अइसे वाला मउर बांध। ये दे, अइसे, देखने आए, दूल्हा उदूदी। अब्बड़ सुंदर हे बहिनी, अइसे वाला मउर बांधो। ए दे, आजकल कहाँ पाबे? न धोती पहिरे, न बंगाली, न अइसे वाला मउर नहीं बांधे, त कइसे? सफारी सूट बड़वा बड़वा। अउ खोसड़ा लगा दिन अउ राखी अतकी बड़ मउर यहाँ कनपट में हाथ दिन। त कइसे मउर सौंपबे? अइसे बंधाही त सौंपत बनही। झपिया के लुगरा, अउ हाथे में तेला। झपिया के लुगरा, कनपट ला, त मार खाए बर दूल्हा बनत हस सजर हे। अइसे वाला मउर बांधो। वो तो गाना बने हे गा। तब चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के, सब तो टीवी मोड़ा दे, काला नहीं जाए। पहिली गाना म अब्बड़ संस्कार गा, हे नी? तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं। ये पहिली गाना, ते रामायण में गा दे, कोनो नहीं बोले। अउ अब के गाना ला ते सुने सकास ना बोले सकास। तब भगा के ले जा उड़ा के गाना हे। एक ठन पुलिसगिरी फिल्म बने हे संजय दत्त के, वो भोकवा ल खोजत हो। ते पुलिसगिरी बताबे, तोर घरवाली भगा के लेग जा कहात। इही ल देख के सब भागत हे, अउ का हे? एक ठन अउ गाना बने हे छत्तीसगढ़ी में। वो टूरा पूछथे गा, "कहाँ जा रही हो?" त गरियाबंद जात हों कहि दे। अरे गांव के त अधिकार हे, पूछत हे। हे नी? फेर पूछथे वो, "कहाँ जा रही हो?" त वो टूरी का कहात हे? "तोला का हे काम हे भड़वा?" कहात हे। ते गारी देत हस, ते गाना गात हस। अइसने कलाकार मन ला सजा होय के लइक मैं बता दे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। अइसन नहीं, हे नी? पहिली गाना मन में बड़ संस्कार। तू गंगा की मौज, मैं हूँ यमुना की धारा। तू गंगा की मौज, मैं हूँ यमुना की धारा। हो रहेगा मिलन, हो हमारा, हो हमारा तुम्हारा रहेगा मिलन, हो हमारा तुम्हारा। तू गंगा की मौज, यमुना की धारा। तू गंगा की मौज, मैं हूँ यमुना की धारा। हो रहेगा मिलन, हो हमारा तुम्हारा रहेगा मिलन, हो हमारा तुम्हारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, त संस्कार ल बना के रखो भाई, बिगाड़ो मत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो, चलो, जल्दी बरात जाना है, तैयार करो। धोती, शेरवानी, बंगाली, हे नी, मउर, मउर बांधे सब तैयार होथे। चलो बरात, चलो। त हमरेच मन के थोरे होही बर बिहाव, हर जीव बर बिहाव होथे। हमन मइनसे हन ते धूमधाम से करथन, सबके जोड़ी जांवर, बोकरा के बोकरी जोड़ी नहीं, कुकुर के कुतरी, हाँ, कुकरा के कुकरी, बड़ा कन जोड़ी हे, 84 लाख योनि, हे नी? बेंगवा मन के शादी होथे, मेढक, मेढक समझत हस? अरे मेचका वो, हे नी? 2 साल ले लॉकडाउन में ओकरो शादी नहीं हो। ई साल होइस ओकरो। रज रज पानी गिरत हे, नंदिया नरवा पूरा हे, आधा रात के बरात जाथे, मेचका मन, बेंगवा मन। हम सुने हन तेला बतात हन, सुनहू। रज रज पानी गिरत हे, रात के सुतेरा, आधा रात के बरात जाथे, वो मेचका मन, बेंगवा मन। एक ठन बेंगवा कइसे कही, "चलो बरात, चलो बरात," अइसे कथे चपरासी बेंगवा। त एक ठन कइसे कही, "कोन कोन जही, कोन कोन जही?" अइसे कही। त नान नान पीला रथे ते मन कथे, "ते में, ते में," ओमन कहत रथे। अउ ते में कथे त एक झन कथे, "कामे जाबो, कामे जाबो?" त टोरी मुँह रथे ते कथे, "तोर बरात जाए के दुकाल परे हे दो कहा, टेम्पो, टेम्पो," ओ कथे, "टेम्पो में बरात जाएंगे," कही। अउ टेम्पो कथे त एक झन घुसिया जथे, "ए, अतका कन हमर बेंगवा समाज हे, नानचन टेम्पो में जाबो, पलटी हो जाही, नी हम आए।" त कामे जाबो राजा बाबा कथे, त वो कथे का, "मेटाडोर, मेटाडोर," कही वो कथे। अब मेटाडोर कथे त एक झन अउ रथे, पचरी के तीर में रथे वो टोरी, वो कहत रही, "का व्यवस्था हे? बरात जाबो त का व्यवस्था करबे?" कहा, "का व्यवस्था हे?" एक झन अउ रही ते कही, "सिगरेट, सिगरेट।" मइनसे मन के ल देख के वो बेंगवा ह सीख गे गा, "सिगरेट, सिगरेट," अइसे कही। अउ सिगरेट कथे त भिंदोल बेंगवा निकलथे ददा, पड़गड़ में रथे, गोटारन असन आँखी, पिवरा पिवरा डहनी, अउ एती चिल्लाथे बरात जवइया टूरा मन, "सिगरेट, सिगरेट," अइसे कहे, तब वो चिल्लाथे, "ए, ए," अइसे वो कहे, सब चुप हो जाथे, "बाबा, हमर सियान ह चिल्लात हे," कहे। वो बेंगवा में पावर हे, फेर मइनसे में नइ हे ददा। हैं? आजकल बरात जाथे, ते मन ल देखबे ना, गांव में ठूठी बीड़ी नइ पिए। अब बरात जाही ते, "ए, फेलेक दे तो," कहे, अउ सोज नइ पिए, अइसे टेड़गा पीथे अइसे। मैं देखत हों त तोर मुंह च टेड़गा हो जातिस जरहा। सिगरेट पियत हे त ओतका पावर, अंते तंते ल पीही त, हे नी? मार गारी खाथे, मारथे तहन भागथे गली डाहर। हमर गांव म आबे चौथिया, वो मारथे ते नी जाए चौथिया। वो तो मारे बर जनम धरे, काला चौथिया जाए। उला दाई माई मन कहत रथे, "आई, हमर लइका कहीं च नी जाने बहिनी, कोनो गारी देथे त मुड़ी ल गड़िया देथे, या तेला उहाँ ठेस डारिन कथे, उहाँ चांटे सही करी तेला जानबे।" दूसरा गांव जाके इतरा हे त मार नी परही त का परही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब बरात घलोक जात हो नी त गांव के नाव ला समो के राखो ददा, हे नी? उहाँ के बराती आ रही जी, कोई प्रकार के लफड़ा नी करिन, बढ़िया हे, हे नी? आजकल बरात जाथे ते तो तरिया के पार में मर गे, ओकरे सेती गारी खाथे। उतरही बराती ला परघाही, नाश्ता करही ते, तरिया कते धार हे यार, कते या, ओकरे बर आहे ते, बरात आहे ते। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बराती झगरा का हे, वो तरिया के पार ला बिगाड़थे, तेकरे झगरा हे, बता दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लगे बराती जनक जी के हाथी घोड़ा रथ में, नागलोक बरात जात हे। हाथी वाले भैया मोर हाथी मा जावे रामा। हाथी वाले भैया मोर हाथी मा जावे रामा। घोड़ा वाले भैया मोर घोड़ा मा जावे रामा। घोड़ा वाले भैया मोर घोड़ा मा जावे रामा। मोर रथ वाला ना कइसे मा जाथे भैया चले रामा। मोर रथ वाला ना कइसे मा जाथे भैया चले रामा। मोर रथ वाला ना कइसे मा जाथे भैया चले रामा। मोर रथ वाला ना कइसे मा जाथे भैया चले रामा। चले लगे बराती, अउ जइसे बरात पहुंचिन लंका के मंझलो के बरात आगे गा, दोनों बराती के स्वागत करत हे शेष नारायण। आव, आव महाराज, सुंदर बराती परघइन, त राजा मन के पहिली टिकान, ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा। हमर में उल्टा हे, पहिली भांवर होही, तहन टिकान होही, तहन अलरहा भात ल खाबे, तहन बिदा होही, त नाली मन पी परे हे, तेला ट्रैक्टर में जोर, अइसे बूता हे राजा मन के मुसने नहीं। सुनैना, जनक जी, सुलोचना अउ मेघनाथ, ये दोनों जोड़ी बइठे हे। ओतकी जुवार शिव जी आकाश मार्ग से वो चले आत हे। जय हो भोले बाबा, नादिया वाले आजा। जय हो भोले बाबा, नादिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। जय हो भोले बाबा, नादिया वाले आजा। जय हो भोले बाबा, नादिया वाले आजा। हे नी, मोर गुरु के आगमन होथे कहाथे, वो दुल्हिन बने हे ते मन कथे, हमर पिताजी। या, तोर ददा हे? कथे, हव। त ये तो मोर गुरु हे, अब ससुर कबे की। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जनक जी चेला घलोक हे शंकर जी के, अउ दमांद घलोक बनत हे ददा। सुंदर बैठिन, धर्म टीका टीके लग गे शिव जी, अब पार्वती टिकान होय लग गे। कोन तोर टीका ए नोनी, अचहरो, अचहर वो, अचहरो, अचहर। कोन तोर टीका ए धेनु गाय, अबो मोरो दाई, कोन तोर टीका ए धेनु गाय। कोन तोर टीका ए नोनी, अचहर पचहर वो, अचहर पचहर। कोन तोर टीका ए धेनु गाय, अबो मोरो दाई, कोन तोर टीका ए धेनु गाय। अबो मोरो दाई, कोन तोर टीका ए धेनु गाय। जेहि धरमा ले धरमे वो, आवो मोरो दाई, जेहि धरमा ले धरमे ना। जेहि धरमा ले धरमे वो, आवो मोरो दाई, जेहि धरमा ले धरमे ना। सुंदर धर्म टीका होय लगे। टिकान होइस ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा करे लगे, बेटी, जा आज ले पहुना होगे। कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए बाराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बाराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। अभी नहीं तो आवंव बेटी, अभी नहीं तो आवंव वो, आहूं आ जाही मोर नाती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। सुंदर बिदा होय लगे। बिदाई होत रहा ततकी जुवार शेष नारायण आशीर्वाद देथे, तब जनक जी ओ मुंदरी ल देख डारिस गा। कते मुंदरी? जे शिव जी के आंसू से बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे पहिली तेला दुख होही वाला मुंदरी वो। जनक जी कहे लगे, पिताजी, ये मुंदरी अब्बड़ सुंदर हे, ये ले धर, बेटी असन ला दे दे, मुंदरी का हे? अउ जे धारण करही तेला दुख होही। शेष नारायण पहिरिस ते हजार मुड़ी कटा गे एक ठन, हे नी? जनक जी पहिर लिस ओला, अउ दुल्हिन लेवा के लानिस गा। सुंदर गृह प्रवेश करवाथे, बहू आथे ना, त कलश राखे रथे, कलश। ले बेटी, गृह प्रवेश कर, अंदर चल। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बहू लक्ष्मी, तब तो कलश राखे रथा। ले गृह प्रवेश कर, जीवन में एके घांव शादी हो के आबे ता। अउ वह 17 झन ला बनात रबे त उंडाते थोरे रबे ददा। वो बना के आथे ते नइ उंडाय, वो तो उंडा डरे हे, ओके घर ला उंडाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर गृह प्रवेश करवाई, समय बीते लग गे, जनक जी अउ सुनैना समय बितात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लग गे, कुछ समय बीतिस हे, भगवान के लीला देखो, का होगे। अजी 12 बरस, 12 बरस अकाल होगे भैया। अकाल होगे भैया। पानी के बूंद नहीं, पानी के बूंद नहीं। दुकाल पड़ गे भैया। दुकाल पड़ गे भैया। पानी के बूंद नहीं, पानी के बूंद नहीं, दुकाल पड़ गे भैया। दुकाल पड़ गे भैया। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। बड़े बड़े पथरा, बड़े बड़े पथरा होवय पानी पानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात हे। 12 साल दुकाल पड़ गे जनक के राज में। जनता सब त्राही हो गे, महाराज, पानी के बूंद नहीं हे, अन्न के दाना नहीं हे, कइसे करन? जनक कथे, देखो भाई, ओकरे सेती मोला राजा बनाए हे का जी? अउ टैक्स पटाए ते काबर? विपत्ति के समय बर। इहिंचे भोजन पाव, इहिंचे भजन करो, हे नी? अब जनता पूरा खाही, पानी के बूंद नहीं गिरत हे, आवके नहीं हे, 12-12 साल के दुकाल एको कनी के। फिकर होगे जनता ला देख के जनक ला, ये राजकोष सिरात हे ददा, अब पानी बूंदे नहीं हे, अन्न होते नहीं हे, त के के दिन ले खवा के मैं ला पोसों, काला खवाओं? चिंता होइस तब शिव जी कर पहुंच गे। हर हर महादेव कथे, कइसे जनक? का करों महाराज, दुकाल पर गे, 12 साल होगे, पानी गिरे नहीं, अन्न के दाना नहीं आत हे, अउ जनता भूख मर जाही, कइसे करों? त हाथ जोड़े रहा त मुंदरी ल देख डारिस शिव जी, ये मुंदरी ल कहाँ ल पाए? कथे, हमर ससुर, हे नी, हमर ससुर कर ले। कथे, तोर ससुर ल मैं देंव, हेर, जे पहिरही तेला दुख होही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जेकर मुंदरी तेकरे कर चल दिस ददा। अब एक काम कर, कइसे? तोला नांगर फांदे लागही। कहाँ, भर्री में? त कइसे गोठियाथस गा, पानी के बूंद नहीं हे, अतरा भी हम कइसे नांगर गड़ी? गड़े झन गड़े, झिल्लाबे जा किहिस। त कइसने नांगर? करम के हे नांगर, धरम के हे बइला। करम के हे नांगर, अउ धरम के हे बइला। करम के हे नांगर, धरम के हे बइला। करम के हे नांगर, अउ धरम के हे बइला। भज ले भैया राम रमैया। भज ले भैया राम रमैया। कट जाही फंदा भव फंदा। जय हो। करम के हे नांगर, धरम के हे बइला। करम के हे नांगर, अउ धरम के हे बइला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। करम के नांगर अउ धरम के बइला, सादा सादा बइला। सब जनता मन कथे, शिव जी के आदेश हे, फांदबो ददा नांगर। अब कते भर्री में नांगर फांदही? जे भर्री में साधु मन ठुआ करे हे, रावण ह बकल जाय कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण बकल जाय कहे, ऊंचे ठुआ करे। कइसे? एक दिन के बात हे, रावण टैक्स वसूल करे दुनिया से। संत महात्मा मन का टैक्स बर चल दिस, साधु मन काला दे सकही गा, हाथ ला काट के लहू ल झोंकिन साधु मन के, अउ लहू ल झोंकिन घड़ा में ना, साधु मन श्राप दे दिस, वा रे रावण, हे नी, संत महात्मा ल नी छोड़त हस, टैक्स वसूल करत हस हमर रक्त ला, जा मेरा श्राप हे, ये रक्त जहां रही रावण के विनाश करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रक्त से भरे घड़ा लेगिन गा। रावण कथे, "ए काय रे?" कथे, "टैक्स ए।" "काकर?" "साधु मन के।" "काय?" "लहू लाने हन टैक्स भर के।" "शाबाश," कहत हे, "शाबाश नहीं, श्राप मिले।" "कइसे?" "ये रक्त जहां रही, रावण के विनाश करही," कहे। "त विनाश करे बर लाने हो त का होय ला? चलो लेगो, निकालो यहां से।" "त कहां लेगन?" कथे, "एक काम कर, जनक के राज में गड़ा दे, जाओ।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शिव जी चले जनक अउ रावण। अब एक दिन के बात हे, जनक अउ रावण में शास्त्रार्थ होइस ना, त रावण हार गे, शास्त्र में जीत गे जनक। उही दिन ले प्रतिशोध राखे रिहिस रावण, ओकरे नगर में गड़ा दे, ओकरे विनाश होही। अरे श्राप तोला मिले हे, ओकर काला विनाश होही, हे नी? उही हंड़िया गड़ाय ते भर्री नांगर चलत हे, नांगर के नास हंड़िया के, हे नी? हाँ, मुंडी फंस गे ददा, बइला तीर दिस, हंड़िया भड़ंग ले निकल गे, सब नंगरिया पाछू में रहते अघवा गे, वहां दरे हंडा निकले, हाँ, तोर ददा निकले। अरे खोलन तो दे ददा। अउ जइसे ढक्कन खोलिस हे, अतका प्रकाशमय दी, सोन के सिंहासन में जवान कन्या बइठे, सात सखी एती, सात सखी एती, सबके आंखी चौंधिया गे, जनक जी हाथ जोड़ लिस। खोली दे केवाड़िया, दरसा दे दे माया मोर, आए हावय सरना तुम्हारे हो माय, मैया आए हावय सरना तुम्हारे हो माय। खोली दे केवाड़िया, दरस दे दे माया मोर, आए हावे सेवका तुम्हारे हो माय, मैया आए हावे सेवका तुम्हारे हो माय। बालका बालक दाई मोर, तोरे वो सेवका है, सेवा नाही जानना तुम्हारे हो माय, मैया सेवा नाही जानना तुम्हारे हो माय। बालक बालक मैया, तोरे वो सेवका है, सेवा नाही जानना तुम्हारे हो माय, मैया सेवा नाही जानना तुम्हारे हो माय। मैया सेवा नाही जानना तुम्हारे हो माय। नाही जानना तुम्हारे हो माय। हाथ जोड़ी जनक जी कहे लगे, माँ, मोला प्राप्त होना है तब अइसने नहीं, कन्या बन जा छोटे से, है नी, बालिका बन जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो जवान कन्या रहते लइका बन गे, जइसे राम सरकार बन गे। भय प्रगट कृपाला, दीन दयाला, कौशल्या हितकारी, हर्षित महतारी, मुनि मनहारी, अद्भुत रूप विचारी, लोचन अभिरामा, तनु घन श्यामा, निज आयुध भुज चारी। जइसे चतुर्भुज में भगवान प्रकट हो रिहिस ना, ते लइका बन गे कौशल्या करा, तइसने जनक निवेदन करत हे, माँ, मोर बेटी बन जाव, कन्या नानचन, जवान अवस्था में तोला कोनो स्वीकार नहीं करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो छोटे कन्या बन गे दादा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। छोटे कन्या, अउ छोटे कन्या बनी तब तो 12 साल के दुकाल रहते बादर घेराए लग गे। शीतल मन सुगंध, है नी? हवा चलत हे। सावन बिना बरसा नहीं बरसे भैया, भादो बिना बिजली नहीं कड़के ना। सावन बिना बरसा नहीं बरसे भैया, भादो बिना बिजली नहीं कड़के ना। सावन बिना बरसा नहीं बरसे भैया, भादो बिना बिजली नहीं कड़के ना। सावन बिना बरसा नहीं बरसे भैया, भादो बिना बिजली नहीं कड़के ना। रमझम रमझम पानी बरसे लग गे, 12 साल के प्यास धरती बुझा गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सदानंद गुरु जी राजगुरु जनक के पल्ला म सुते हे कन्या, आके विचार करे लगे, का नाव, का नाव रही महाराज? कथे भूमि से उत्पन्न होय, एकर सेती भुवनेश्वरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जान मान के हानि बचा दिस, एकर सेती ला जानकी घलो कही, है नी? अउ नागर के नाद से उत्पत्ति होहे, एकर सेती एकर नाम जी सीता हो। एकर नाम जी सीता होही। एकर नाम जी सीता होही। एकर नाम जी सीता होही। दुनिया में धर्म कमाही। दुनिया में धर्म कमाही। रामे नाम गुण गाही, गुण गाही। एकर नाम जी सीता होही। एकर नाम जी सीता होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कन्या के नाम जानकी सीता जी होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्या के नाम का पड़ गे? सीता। सुंदर नगर के मन उत्सव मनाए लग गे, सबके प्राण ल बचाए बर लक्ष्मी आए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर नाम जानकी जी सीता होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पल्ला म कन्या सुते हे, देवता मन फूल बरसाए लग गे, है नी? दुमदुमी बाजा बजे गगन में, देवन फूल बरसावत हे राम। सब देवता मन दर्शन करे बर सब आथे, संत महात्मा मन आथे। जनक जी दरबार में उत्सव चलत हे दादा, है नी? हाँ। जन्म लिए सीता मैया जनकपुर बाजे बधैया। जन्म लिए सीता मैया जनकपुर बाजे बधैया। बाजे बधैया हो, बाजे बधैया। बाजे बधैया हो, बाजे बधैया। जन्म लिए सीता मैया जनकपुर बाजे बधैया। जन्म लिए सीता मैया जनकपुर बाजे बधैया। सुर नर नारी मगन होई नाचे। सुर नर नारी मगन होई नाचे। नाचे ताता तइहा जनकपुर बाजे बधइया। नाचे ताता तइहा जनकपुर बाजे बधइया। जनम लिए सीता मैया जनकपुर बाजे बधइया। जनम लिए सीता मैया जनकपुर बाजे बधइया। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सीता जी के जनम होगे जनकपुर में। 12 साल के दुकाल रहय, धरती के प्यास बुझा गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता जी असन, हे नी? आपो मन ला पुत्री प्रदान हो, राम जैसे पुत्र प्रदान हो, ये भाव से कथा ला आप मन के बीच में रखे रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़ा सुंदर पावन धराधाम ग्राम सढ़ोली के समस्त जनता जनार्दन ला धन्यवाद। और हमर स्टार ग्रुप गणेश उत्सव समिति वाला जवान साथी मन ला धन्यवाद हे, जो आप मन हव कथा के आयोजन बनाए, और श्रोता समाज ला धन्यवाद, जो देर रात तक आप मन कथा श्रवण करत हो। भगवान सबके मनोकामना पूर्ण करे। तो हमर समिति वाला भैया मन से निवेदन हे, आरती, हाँ, जला के ले आओ आरती, ओकर बाद फिर वाणी विराम। और चलो, आरती जलात ले ताली बजा के भजन करो जोरदार, मन आनंद हो जाए, सब ला ताली बजाना। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। सपनों में देखा, अपनों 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 में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। चारों तरफ चार खंभा गड़े हैं। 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 बजाओ ना वो। हे नी, चाहा त पी डारे हो का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़ा पावन धाम हे। धन्यवाद हे आप मन ला, कथा श्रवण करत हो। अउ छट्ठी वट्ठी होही त अउ बलहू, नी बलहू त बखानहूँ मैं, बता देत। अब तो मइके बन गे सढ़ोली। चलो, आयोजन कर्ता समिति वाला मन तैयार हो जाओ, आरती जला लो। हे नी? चारों तरफ चार खंभा गड़े हैं। चारों तरफ चार खंभा गड़े हैं। हीरा मोती पन्ना जड़े हैं। हीरा मोती पन्ना जड़े हैं। स्वर्ण सिंहासन बैठे रघुराई। स्वर्ण सिंहासन बैठे रघुराई। वाम अंग में जानकी माई। वाम अंग में जानकी माई। चंवर डुलावत भरत भाई। चंवर डुलावत भरत भाई। चौकी लगी हनुमान की, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। आज मैंने सपनों में देखा। आज मैंने सपनों में देखा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय।